बोले सियापति रामचंद्र की। गुरु मूर्ति गति चंद्रमा, सेवक नैन चकोर हो राम। अष्ट पहर निरीखति रहूं, गुरु चरणन की ओर। श्री गुरु चरण सरोज रज, सरोज रज। निज मन मुकुर सुधार हो राम। बरनउँ रघुपति विमल जसा, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, जानिके। सुमिरौं पवन कुमार हो राम। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार हो राम। हरहु कलेस विकार हो राम। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्। धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। हे क्षीर सागर के शयन करने वाले श्री हरि, हे महालक्ष्मी, आपके श्री चरण कमल में कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। बोले श्री कृष्ण भगवान की जय। बरसाने वाली मैया की जय। श्री कृष्ण गोविंद मोहन मुरारे राम, हे नाथ नारायण वासुदेवा हो राम। श्री कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेवा हो राम। श्री कृष्ण गोविंद मोहन मुरारी कृष्ण गोविंद मोहन मुरारे राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। मन हरा लियो राम, दिला हरा लियो राम, छोटे से श्याम कन्हैया, हमर मन हरा लियो राम। मन हरा लियो राम, दिला हरा लियो राम, छोटे से श्याम कन्हैया, हमर मन हरा लियो राम। मन हरा लियो राम, दिला हरा लियो राम, छोटे से श्याम कन्हैया, हमर मन हरा लियो राम। मन हरा लियो राम, दिला हरा लियो राम, छोटे से श्याम कन्हैया, हमर मन हरा लियो राम। ये छोटे से श्याम कन्हैया राम, छोटे से श्याम सांवरिया राम। छोटे से श्याम कन्हैया राम, छोटे से श्याम सांवरिया राम। ये छोटे से श्याम कन्हैया राम, छोटे से श्याम सांवरिया राम। छोटे से श्याम कन्हैया राम, छोटे से श्याम सांवरिया राम। मन हरा लियो राम, दिला हरा लियो राम, छोटे से श्याम कन्हैया, हमर मन हरा लियो राम। मन हरा लियो राम, दिला हरा लियो राम, छोटे से श्याम कन्हैया, हमर मन हरा लियो राम। मन हरा लियो राम, दिला हरा लियो राम, छोटे से श्याम कन्हैया, हमर मन हरा लियो राम। जब प्रभाग मोर दाई हो, मोर मयारू रामधुन परिवार ग्राम पटेल की कहे सिया राम। जय जय सिया राम। ये छत्तीसगढ़ के कोरा में बसे ये ग्राम, अब भुला गए कहे सिया राम। जय सिया राम। हाँ, ये छत्तीसगढ़ के कोरा में बसे ग्राम बिलोदा के पावन धरा पावन माटी में गा सुग्घर कली मर्यादा श्री पुरुषोत्तम राम के अमृत भी कथा के धारा बहत कहे सिया राम। जय जय सिया राम। धन हमर मोर भाग मोर दाई हो, आज ई बेटी अमृत धारा में आज मोर मयारू रामधुन परिवार के नान्हे नान्हे लइका ला तुंहर कोरा तुंहर गोदी में के सुग्घर कर मर्यादा पुरुषोत्तम राम के अमृत रूपी कथा ला परोसे के मौका मिलिस कहे सिया राम। जय जय सिया राम। ये गांव के जम्मो मोर सीता बड़ महतारी मन ला, लौकिन मोर छोटे छोटे भाई मन ला, अउ दशरथ पिता बड़ बैठे मोर बड़े बुजुर्ग बाबा मन ला कहो सिया राम। जय जय सिया राम। आयोजन समिति के जम्मो आदरणीय बड़े भैया मन ला कहो सिया राम। जय जय सिया राम। गुत्तुर गुत्तुर मीठ मीठ बोली के बोलैया हमर घोषक भैया ला कहो सिया राम। जय जय सिया राम। पंच परमेश्वर स्वरूप देवता स्वरूप बैठे मन निर्णायक गण भैया मन ला कहो सिया राम। जय जय सिया राम। माता कौशल्या भंडार में जतेक हे मोर भाई बहिनी जम्मो के पावन श्री चरण कमल में कहो सिया राम। जय जय सिया राम। मोर मयारू रामधुन परिवार ग्राम बटेर के डाहर ले सत सत नमन हे, सत सत नमन हे, सत सत नमन हे कहे सिया राम। जय जय सिया राम। दाई हो, हमर छत्तीसगढ़ में एक ठो परंपरा हे, वो का कभू भी हमर जिंदगी में खुशी के मौका आथे ना, या तीज त्योहार मनाथन, या घर पूजा के हवन के कार्य करथन, त सबले पहिली काकर पूजन करथन मोर दाई हो? ओ लंबोदर भगवान के, ओ गजानन स्वामी के, जेन हा विघ्न के हर्ता आय कहे सिया राम। जय जय सिया राम। तो आवन मोर दाई हो, ओ गजानन स्वामी, ओ लंबोदर भगवान के पावन श्री चरण कमल ला मनावन कहे सिया राम। जय जय सिया राम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा हो राम, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा हो राम। अबे छत्तीसगढ़ के गोठ मा दाई, अउ कहाँ हारे हो राम। अबे बिगड़ी बात बना दे स्वामी, अबे पार्वती के लाल हो राम। बोलो गजानन स्वामी की जय, लंबोदर भगवान की जय। रामा हो, रामा हो राम, रामा हो, रामा हो राम। दाई हो, सुघर कल गजानन स्वामी के श्री चरण कमल बना देन। अब आवन मोर दाई हो, ई संगे संग हमर शेरा वाली मैया माँ काली, ओकरो श्री चरण कमल बना लेथन। कहे सिया राम। जय जय सिया राम। या देवी सर्वभूतेषु माँ दुर्गा रूपेण संस्थिता हो राम। नमस्तस्यै माँ, नमस्तस्यै, नमस्तस्यै माँ, नमो नमः। बोले शेरा वाली मैया की जय। बोले कालका मैया की जय। आवो देवी दुर्गा हमारो दुआरिया राम। सेवक मन पारथन गोहार हो माया राम। सेवक मन पारथन गोहार हो राम। आवो देवी दुर्गा मैया, नान्हे नान्हे लइकन माँ, ये मन अउ ये सभा के तोला भार लागे माँ। आवो देवी दुर्गा हमारो दुआरिया राम। सेवक मन पारथन गोहार हो माया राम। सेवक मन पारथन गोहार हो राम। चले आ मैया, तोरे भरोसा हे माँ, नान्हे नान्हे लइकन दाई, ये मंच सभा के तोला भार लागे माँ। बोले शेरा वाली मैया की जय। सेवक मन पारथन गोहार हो माया राम। सेवक मन पारथन गोहार हो राम। ककरो मनाए नहीं मनाए। सब हाथ के जिभिया लाली, जय जगदम्बा जय है लाली। सब हाथ के जिभिया लाली, जय जगदम्बा जय है लाली। हो, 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 हो। नहीं माने काली, ककरो मनाए, नहीं माने काली, ककरो मनाए। ढोल बाजे राम, नगाड़ा बाजे राम, ढोल बाजे राम, नगाड़ा बाजे राम, माता रानी के, माता रानी के, माता रानी के भुवन मा दुर्गा बइला नाचे राम, माता रानी के भुवन मा दुर्गा बइला नाचे राम। जय हो। जय हो। ढोल जय हो। माता रानी के जय हो। माता रानी के भुवन मा दुर्गा मैया नाचे राम। माता रानी के भुवन मा दुर्गा मैया नाचे राम। माता रानी के जय हो। माता रानी के जय हो। माता रानी के भुवन मा दुर्गा मैया नाचे राम। माता रानी के भुवन मा दुर्गा बोले शेरा वाली मैया की जय। बोले कालका मैया की जय। ये दे मोर दाई हो, सुघर कर ले माँ शेरा वाली, माँ काली माँ के चरण कमल मना ड्रेन कहे सियाराम। का करबे दाई हो, मनखे के तन अड़बड़ अनमोल हे गा, मनखे के तन फोकट में नहीं मिले। कहिथे 84 लाख योनि ल भटकबे, तब कहीं जाके मानव तन ल पाबे कहे सियाराम। जय जय सियाराम। दाई हो, ये तन ल पाए बर देवता मन घलो तरसथे, देवता मन घलो कथे, हे प्रभु, हमू ला ते एक आध बार मानव तन ला धरती में अवतरित कर, अउ वइसे कहे सियाराम। दाई हो, ये तन के उद्धार करे के खातिर गा, ये माटी के काया ला भव ले बेड़ा पार करे के खातिर हमर बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामायण में अड़बड़ सुघर शब्द ल पिरोय हे गा, अउ वइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। आवन मोर दाई हो, रामायण के पट खोलत झांक के देखन, बोला कइसन ढंग के सुघर शब्द हे कहे सियाराम। जय जय सियाराम। राम कलयुग केवल नामे आधारा, रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। ये ले राम सुमर सुमर भव उतरहि पारा, रामा रामा। सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। ये ले राम सिंचि जल पावक गगन समीरा, रामा सिया रामा। सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। सिया मोरे रामा, रामा। ये राम पंच तत्व यह अधम शरीरा, रामा सिया रामा। देखत हो मोर दाई हो, कतेक सत सत शब्द ला पिरोय हे हमर जीव कल्याण करे खातिर हमर बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहे सियाराम। पर अतकिच में हमर जीव के कल्याण नहीं हे मोर दाई हो, काबर हमर हृदय में सदा आठ प्रकार विकार भरे रहिथे गा। जब तक के आठ प्रकार के विकार न मोर दाई हो, श्रद्धा रूपी भारी ले, भक्ति रूपी भारी ले, चिक्कन झाड़ बार के ओला झउहा में जोर के ओला घुरा फेंक के नहीं आबो ना, तब तक हमर हृदय में कभू हरि के वास नहीं होय कहे सियाराम। उही पाय के संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया बाबा मन कहावत में कहे गे, का कहे गे मोर दाई हो, अउ वइसे कहे सियाराम। एक झन सियान बाबा का कथे रे, संगत करबो साधु के भोजन पाबो खीर, बाना रस्सी के बासा बसबो अउ मरबो गंगा के तीर कहे सियाराम। तब एक झन सियान बाबा का कथे कहे सियाराम। अरे का साधु के संगत करबे संगवारी अंग बर भपुतरा मा, अउ कोई प्रेम पत्ता के संगत करबो ना, जल में रहे उफलाए कहे सियाराम। तब एक झन सियान बाबा का कथे कहे सियाराम। अरे का प्रेम पत्ता के संगत करबे संगवारी, अउ सूरत देख के कुमला, कहीं बाढ़े बेटा के संगत करबो ना, घर बैठे भोजन अउ पाए कहे सियाराम। तब एक झन सियान बाबा का कथे कहे सियाराम। अउ का बाढ़े बेटा के संगत करबे महतारी अउ बहू आथे अलगा। अब वो राम नाम के संगत कर ले के सोला भवसागर तर जाए कहे सियाराम। ये गाइए हो गणपति जगवंदना। पति जगवंदना, पति जगवंदना। पति जगवंदना, पति जगवंदना। पति जगवंदना। जइसने ढंग के भक्ति ला करबो ना, तभे हमर जीव के कल्याण होही। कहे सिया राम जय। जय सिया राम। इही बात ला हमर कबीरदास जी महाराज अहू अपन दोहा में संदेश देवत हे। कहे सिया राम। का कथे मोर दाई हो, अउ वइसे कहे सिया राम। माटी चुन चुनी महल बनाया, लोग कहे घर मेरा राम, ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया रैन बसेरा राम। माला फेरते जुग गया, मीठा न मन का फेरे हो राम, कर का मन का डारि के रामा, मन का मन का फेरे हो राम। अउ एदे दोहा ला गांठ बांध ले महतारी हो, हमर भवसागर ले बेड़ा पार बर बड़ा लाभकारी होही। कहे सिया राम। जय सिया। साच बराबर तप नहीं हे, झूठे बराबर पाप हो राम, जाके हृदय साचे हो रामा, ताके भीतर आप हो राम। बोले सियापति रामचंद्र की जय, बोले पवन पुत्र हनुमान की जय। चलो चलथन मोर दाई हो, हमर कथा प्रसंग। कहे सिया राम। एक कीचक वध के, महाभारत के एक कीचक वध के कहानी आय। कहे सिया राम। दाई हो, 18 अवतार वाले महाभारत में जेमे से विराट पर्व के कहानी आय। कहे सिया राम। महाभारत के चरण कमल अउ सदा करव प्रणाम। जय हिंद वंदे मातरम रामा मुरलीधर घनश्याम। कहे सिया राम। महाभारत के चरण कमल अउ सदा करव प्रणाम। विराट पर्व भाषा रचुं रामा सबल सिंह चौहान। कहे सिया राम। आप सब जानथो मोर दाई हो, अत्याचारी दुर्योधन भक्त पांडव मां द्रौपदी ला कपट के पासा खिला के ओकर जम्मो राजपाट सब ला अउ छीन लेथे। कहे सिया राम। महाराज दुर्योधन भक्त पांडव ला 13 साल बर बनवास देथे अउ कहिथे दुर्योधन का, धर्मराज भैया, मैं तोला 13 साल बर बनवास देवत हों, जेमे से 12 साल के खुद के बिताबे अउ 1 साल तोला अज्ञातवास देवत हों। कहे सिया राम। ओला चाहे छिप के बिताबे। अउ कहे सुन भैया, कहीं मोला पता चल गे ना कि फलाना नगर में जाके पांडव बनवास ला बितावत हे कहिके, त मैं तुमन ला बाद में 24 साल के बनवास दूहूं। कहे सिया राम। दाई हो, भक्त पांडव मां द्रौपदी ला लेके 12 साल के बनवास ला बिता दिस गा। 1 साल अज्ञातवास के बेरा होइस ना, तो वो समय में राजा धर्मराज बड़ा चिंता में पड़ गे। कहे सिया राम। मन में सोचे धर्मराज कथे, हे भगवान, अब 1 साल के अज्ञातवास ला जाके मैं कहाँ बितावंव? कहे सिया राम। तो वो समय में धर्मराज आथे ना, अउ सुघर व्यास ज्ञान की स्तुति करन लागे। कहे सिया राम। हरि ओम नमः शिवाय कहो राम, हरि ओम नमः शिवाय कहो राम। हरि ओम नमः शिवाय कहो राम, हरि ओम नमः शिवाय कहो राम। हरि ओम नमः शिवाय कहो राम, हरि ओम नमः शिवाय कहो राम। हरि ओम नमः शिवाय कहो राम, हरि ओम नमः शिवाय कहो राम। हरि ओम नमः शिवाय कहो राम, हरि ओम नमः शिवाय कहो राम। दाई हो, जब महाराज धर्मराज व्यास नारायण के स्तुति करिस ना, तो वो समय व्यास नारायण ते सुग्घर प्रकट होगे। कहे सिया राम। जइसे प्रकट होथे महात्मा, वइसे ही जम्मो पांचों पांडव मां द्रौपदी सहित जाके सुग्घर प्रणाम करन लागे। कहे सिया राम। व्यास नारायण आशीर्वाद दे के दे, बेटा पांडव, ये संसार हे तो अपन तोर जय जयकार हो बेटा। अब वइसे कहे सिया राम। सुंदर आशीष पाके वहां पर पांडव कइसे होथे वो समय के बेरा में? कहे सिया राम। आशीष दिए व्यास नारायण। व्यास नारायण कथे, बेटा धर्मराज, अइसे का विपत्ति आन पड़े बेटा, जेमा मोर स्तुति करे? कहे सिया राम। प्रकार से नारायण के वचन सुने महा, ओ समय में धर्मराज सुकर बोलन लागे, कहे सिया राम। जय जय सिया राम। धर्मराज कथे, हे पितामह, मैं 12 साल के वनवास बिता डरेंव, अब 1 साल के अज्ञातवास के बेरा आ गे, त मैं इही चिंता में हवंव कि 1 साल के अज्ञातवास ला जाके कोन नगर अउ कोन झाड़ी में जाके बितावंव, कहे सिया राम। जय जय सिया राम। धर्मराज के बोली ला सुन व्यास नारायण कथे, बेटा, तैं चिंता झन कर, मैं तोला ना उत्तम स्थान बतावत हंव तोर 1 साल के अज्ञातवास बर, कहे सिया राम। जय जय सिया राम। तो दाई हो, व्यास नारायण के बताए अनुसार व्यास नारायण कथे, बेटा धर्मराज, तैं ह ना बेटा, तोर नाम कंक ऋषि रख लेबे अउ तैं राजा विराट के जाके सभा में कबे, हे राजन, मैं ह ना धर्मराज के संग के रहने वाला कंक ऋषि, ओमन बनवास चल दिस त मोला आपके पास भेजे हे। अउ तैं अतकी कबे बेटा, जे न्याय ला धर्मराज नइ तोड़े, वो न्याय मैं तोड़थंव। अइसे कबे ना, तहां तोला नौकरी में राख लिही, कहे सिया राम। ले जा बेटा, अवश्य, कहे सिया राम। ओकर बाद में सुग्घर चले भीमसेन, कहे सिया राम। भीमसेन कथे, हे मुनिश्रेष्ठ, मोर नाम ला का रखंव, अवश्य, कहे सिया राम। जय सिया राम। भीमसेन के बोली ला सुन व्यास नारायण कथे, बेटा भीमसेन, तैं ह ना रसोइया बन जा बेटा, अउ तोर नाम जयंत रही। राजा विराट के सभा में जाबे, मैं पांडव मन बर सुग्घर भोजन बनाथंव अइसे कबे, त तहूं नौकरी में राख लिही। ले जा बेटा, अवश्य, कहे सिया राम। जय सिया राम। ओकर पाछू आगे मोर दाई हो इंद्रपुत्र अर्जुन, वो जाके सुग्घर बोली बोलन लागे, कहे सिया राम। जय सिया राम। महाराज, वो समय में अर्जुन कथे, हे पितामह, मैं मोर का नाम रखंव, कहे सिया राम। जय सिया राम। व्यास नारायण सुन कथे, बेटा अर्जुन, तोला नाम अउ वेश बदले के जरूरत नइ पड़े। काबर तोला उर्वशी मैया के हाथ ले श्राप लगे, तोर सर से लेकर कमर तक स्त्री के रूप रही बेटा, अउ कमर से लेकर पैर तक तो पुरुष के रूप रही, अउ नाम तोर बृहन्नला रही, कहे सिया राम। जय सिया राम। ते जाके विराट राजा ल कबे, बेटा, मैं तोर एक लड़की एक लड़का हे, उत्तरा कुमार, उत्तरा कुमारी, ओला रोज के नाच गाना सिखाहूं, अइसे कबे तहूं ला वो नौकरी में राख लिही, कहे सिया राम। जय सिया राम। ले जा बेटा, अवश्य, कहे सिया राम। जय सिया राम। ओकर पाछू आगे मातृ नंदन भैया नकुल, कहे सिया राम। जय सिया राम। नकुल कथे, अब मोर नाम का रही पितामह, कहे सिया राम। जय सिया राम। व्यास नारायण कथे, बेटा नकुल, तोर नाम ला तैं सही से रख लेबे बेटा, तैं घोड़वा के चरोइया बन जाबे, जतेक घोड़ा हे राजा विराट के घुड़साल में, जम्मो ला सिखाबे अउ पढ़ाबे। ले जा बेटा, अवश्य, कहे सिया राम। जय सिया राम। ओकर बाद में आगे कोन? सुग्घर कली नान्हे भाई अपर मैं सहदेव, कहे सिया राम। जय जय सिया राम। सहदेव हाथ जोड़ के कथे, हे पितामह, मोर का नाम रही, मैं का के भेष ला धरंव, अवश्य, कहे सिया राम। जय जय सिया राम। सहदेव के बोली ला सुन व्यास नारायण कथे, बेटा सहदेव, तैं पहाटिया के भेष ला बना ले बेटा, अउ ना नाम तोर ग्वाल रही, एक हाथ में तेंदू साल की लाठी, एक हाथ में सिर में कुमरी, अउ हाथ में नोई धर बेटा, राजा विराट के 500 गइया हे बेटा, जेकर सेवा जतन में लग जाबे, कहे सिया राम। ले जा बेटा, अवश्य, कहे सिया राम। अब कोन बांच गे मोर दाई हो नाम अउ वेश बदले बर? ए दे हमर बघवा म बइठ के आय रिहिस गा, शेरा वाली मैया, मैया द्रौपदी, कहे सिया राम। मैया द्रौपदी दौड़त गिस, दौड़त गिस के दौड़त जाके व्यास नारायण के श्री चरण में गिर के हाथ जोड़ के कथे, हे पितामह, मैं मोर का नाम रखंव, का भेष धरंव, अवश्य, कहे सिया राम। व्यास नारायण कथे, बेटी द्रौपदी, तैं दासी के भेष बना ले बेटी, फटे पुराना वस्त्र धारण कर ले अउ जा, राजा विराट के एक धर्मपत्नी रानी सीता तेकर संग लेके तैं 1 साल के अज्ञातवास बिता ले बेटी, ले जा ना, अवश्य, कहे सिया राम। अइसे ढंग के जगजननी शेरा वाली मैया उहू जाके आज नौकरी में जम्मो झन लग गे, कहे सिया राम। सतमार्ग के रस्ता बताए मुनि श्रेष्ठ सुग्घर अंतर ध्यान होन लागे, कहे सिया राम। देवर में महादेव बड़े रामा, अउ बीरन में हनुमान हो राम। अउ देवन में महादेव बड़े रामा, अउ बीरन में हनुमान हो राम। भक्तन में पांडव बड़े रामा, संग चले भगवान हो राम। एक दिन के बात हे मोर दाई हो, अवश्य, कहे सिया राम। सब घंटाभवन में हमर माता रानी सुदेशना हा अउ संग में हमर शेरा वाली मैया, मैया द्रौपदी कहे सियाराम। अउ सुघर कले भोजन पाके कइसे आसन कक्ष में विश्राम पाए बर आवन लागे कहे सियाराम। तुलसी के बिरवा ला चौरा म लगाबो दीदी, मोंगरा लगाबो कुआं पार में राम। चलो मोटा लगा। राम तरिहा रे नानी, नाना रे नानी दीदी, मोंगरा लगाबो कुआं पार में राम। तरिहा रे नानी मोर नाना रे नानी दीदी, मोंगरा लगाबो कुआं पार में राम। तुलसी के बिरवा ला चौरा म लगाबो दीदी, मोंगरा लगाबो कुआं पार में राम। वो समय के बेरा में मोर दाई सुदेशना रहय, रानी सुदेशना गा, संग में हमर शेरा वाली मैया रहय, मैया सालेंद्री कहे सियाराम। भोजन पा के विश्राम पाए बर अउ सुघर शयन कक्ष में पहुंचे कहे सियाराम। त दाई हो, ओ समय में मोर माता रानी सलेंद्री ना, रानी सुदेशना सुघर 16 श्रृंगार करे कहे सियाराम। दाई हो, जे कार्य मन लगे मोर दाई सलेंद्री हा, अउ सुघर पूर्णतः अपन ओ कर्म ला निभाए मैया कहे सियाराम। तब दाई हो, ये डहर तो मैया रानी सुदेशना सेवा करे, तब ये डहर का होथे? अब उसी कहे सियाराम। राजा विराट के सभा लगे मोर दाई हो, बड़े बड़े राजा उहाँ बइठे हावे कहे सियाराम। जेकर बीच में महाबली किच्चक भी विराजमान हे। तब ये किच्चक कोन हे? राजा विराट के साला हे अउ रानी सुदेशना के भाई आय कहे सियाराम। त दाई हो, सभा में बइठे बइठे किच्चक ला हुरा सुरता जाथे काकर, अपन बहिनी सुदेशना के कहे सियाराम। जइसे सुरता आथे किच्चक मन में सोचथे, जा, अड़बड़ दिन होगे, मोर बहिनी के अंगन नइ देखे हों, मोर बहिनी का सुख में, का दुख में हे, अइसे ढंग के विचार लगा के महाबली किच्चक रहय ना, जइसे सभा समाप्त होथे ना मोर दाई हो, किच्चक रहय तेन हा अपन शयन कक्ष में जाके अपन बहिनी सुदेशना के यहाँ अउ कइसे होथे बइठे बर आवन लागे कहे सियाराम। एक दिवस कीचक हरषाई, निज भगनी के मंदिर जाई कहे सियाराम। जय जय सियाराम। रामा रामा, रामा रामा, रामा रामा, रामा रामा, रामा भजो न सिया राम, रामा भजो न सिया राम हो रामा, रामा भजो न सिया राम, रामा भजो न सिया राम हो रामा, रामा भजो न सिया राम। चलो, रामा भजो न सिया राम, रामा भजो न सिया राम हो रामा, रामा भजो न सिया राम, रामा भजो न सिया राम हो रामा, रामा भजो न सिया राम। चले महाबली कीचक मोर दाई हो, जब महाबली कीचक विराट नगर के गली में रेंगे ना, तो कीचक के रेंगे ले धरती घलो तोरे ला लागे कहे सियाराम। जय जय सियाराम। अरे दाई हो, एक किच्चक के रूप रंग कैसे नहीं जानते मोर दाई हो। लंका के राजा रावण, जेकर भाई कुंभकर्ण रिहिस ना, जेकर पहाड़ जैसे शरीर से विशाल बाहुबली रिहिस, सेम टू कॉपी ये महाबली किच्चक कहे सियाराम। जय जय सियाराम। किच्चक बली विशाल तन, नृप तरुणी को अंध, समर धीर समताहि बल, यौवन। वही समय में यो जावन लागे, चलन लागे हो रे। महाबली किच्चक रहते पहुंच गे अपन रानी सुदेशना के महल में अउ बीच में जाके खड़ा होके कहे सियाराम। दाई हो, ये डहार माता रानी सुदेशना के सुंदर 16 श्रृंगार करत रहे मोर शेरा वाली मैया, मैया द्रौपदी कहे सियाराम। तब बिस्तर में विराजमान रहे, पलंग में विराजमान रहे मोर रानी सुदेशना, ये दाई के हुरहा नजर हा अंगना डहार गिस गा। अउ जैसे महतारी सुदेशना के नजर अंगना डहार आथे ना, त अंगना में ठाढ़े रथे ओकर भाई किच्चक हा। भाई किच्चक ला जैसे देखथे मोर दाई हे ना, लटपटा के बिस्तर ले खड़ा होगे कहे सियाराम। अउ खुशी के मारे अब बच्छर दिन में मोर भैया मोर अंगना में आए कहिके मारिया मुड़ा मुड़ा चहल कदमी करन लागे कहे सियाराम। मोला देखथे मोर सालिंदी मैया, सालिंदी मैया देख के कथे, कस या रानी दीदी, ते कैसे अलकरहा बिस्तर ले उठ के बहिनी, अउ जानो मानो हमार घर में कोई आगे तइसे मार, ये मुड़ा मुड़ा चहल कदमी करत हे, अउ वैसे कहे सियाराम। जय सियाराम। शैलेंद्र के बोली ला सुन माता रानी सुदेशना कथे, बहिनी, भाग भई के वो, वहाँ देखत हस वो, हमर भाई किच्चक ला, पलोखिया हा, कतेक बेर के आके अंगना म ठाढ़े, अउ जानो मानो दूसर जैसे चिटो मोर तक नहीं करत हे। ये बहिनी, ये सालेंद्री, ते जा ना, हाड़ी कोड़ी म जाबे, अउ भैया किच्चक के गोड़ धोबे, सुग्घर के लेप ला पाए धर के, ओदे आबे, अउ वैसे कहे सियाराम। दीदी के बोली ला सुन माता रानी शेरा वाली मैया कथे, हाँ दीदी, तोरो भाई अने मोरो भाई हे, ओदे में जात हों हाड़ी कोड़ी, अउ भैया किच्चक के गोड़ धोबे सुग्घर कर, एक लोटा पानी धर के ओदे आवत हों, अउ वैसे कहे सियाराम। ऐसे कह के उल्टा पाँव करे आज मोर शेरा वाली दाई चले रनवास कहे सियाराम। ये डहर माता सुदेशना कथे, अड़बड़ दिन में मोर अंगना में आस रे भाई, ऐसे एक सुख दुख ल गोठियाए बर रानी सुदेशना, अउ कैसे भाई किच्चक के तीर बढ़िया मन लागी कहे सियाराम। दाई हो, जब रानी सुदेशना आए बर लगिस ना, त किच्चक देख के कथे, वो फो, हमर 100 झन भाई के एक झन बड़े दीदी महतारी बरो, अउ वो अपन तिरावा सुख दुख ल गोठियाए बर, ऐसे कि किच्चक रहे न मोर दाई हो, गदा ला धरती दाई के कोरा में मला दिस, अउ दोनों हाथ जोड़े महाबली किच्चक, अउ दीदी के श्री चरण में कैसे शीश नवाए बुलावन लागे कहे सियाराम। रानी डिग कीचक चली आई, कीन्ह प्रणाम चरण सिर नाई कहे सियाराम। दाई हो, जब महाबली किच्चक माता रानी सुदेशना के श्री चरण में जब शीश नवाइस ना, तो समय में दाई के आँख अंतरात्मा गदगद होगे गा, भाव विभोर होगे, खुशी के मारे नैन से आंसू के धारा बहे, अपन भाई कीचक ला सुघर आशीर्वाद देवन लागे, कहे सियाराम। बंधु बिलोकि हृदय हरषानी, अउ दीन्ह आशीष मुदित मन रानी, कहे सियाराम। माता रानी सुदेशना कथे, भैया कीचक, ये संसार ये द्वापर में तोर जय जयकार होगा। अइसे कहिके भाई के बांह पकड़े अउ श्री चरण ले उठावन लागे, कहे सियाराम। अउ दाई हो, अंगना में मार दोनों भाई बहिनी खड़ा होलिस, अउ वश के डर के मार हांस हांस के गोठियाथे, तो ओकर खुशी ला का कहिबे, कहे सियाराम। रानी सुदेशना कथे, कस गा भैया, ये तोर हल्दी नगर में सब नाती पंथी, सब बहू मन कुशल मंगल हावय नी गा? अउ अइसे कहे सियाराम। दीदी के बोली ला सुनिस कीचक, कथे, हाँ दीदी, हमन तोर आशीर्वाद ले सब कुशल मंगल हन बहिनी। अउ अइसे कहे सियाराम। अइसने गोठियावत रहय, अउ हांड़ी खोली ले गा, हमर शेरा वाली मैया, मैया लोटा भर पानी लेके कइसे ओधावन लागे, कहे सियाराम। मुड़ मा बिराजे हावे महामाई राम, मोहनी बरन लागे। चलो मैया लोटा पानी लेके जा। मोहनी बरन लागे, मोहनी बरन लागे राम। मुड़ मा बिराजे हावे महामाई राम, मोहनी बरन लागे। चल, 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 चल। हाँ, आदरणीय श्रीमान पूरन साहू अउ श्रीमान भूपेंद्र साहू अउ ये लता साहू, ये तीनों दानवीर के तरफ से माता रानी के श्री चरण कमल में 51 रुपया अर्पण, पार्टी की तरफ से कोटि से धन्यवाद, कहे सियाराम। शेरा वाली मैया रहा दाई, आई लोटा में पानी लेके वो कीचक के तीर में पहुंचन लागे, कहे सियाराम। कीचक के तीर में जइसे पहुंचिस लोटा में पानी लेके मोर दाई ह ना, त कीचक के हुरहा नजर हा मोर दाई द्रौपदी के मोहिनी सूरत में पड़िस गा। अउ जइसे मोहिनी सूरत में पड़थे ना, अउ महतारी के रूप में देखथे ना, त थोड़ा देर के दाई के रूप में एक कीचक के आंखी में अंधियारी छा जाथे, कहे सियाराम। कीचक कथे, तेरे मेरे बाप रे, अतेक सुंदर नारी, अभी दीदी के घर में अइसा रूप नारी के हमर बेड़ा, हमर परिवार में कोई जनी नइ हे, ये कोन होही? अउ अइसे कहे सियाराम। दाई हो, ये दुराचारी कीचक कोन हे मोर दाई हो? ये छह विकार से भरे एकर हृदय, ये रावण हे, ये दुर्योधन हे, ये कीचक आय, कहे सियाराम। लंका के राजा रावण, द्वापर के राजा दुर्योधन, अउ ये द्वापर के कीचक, कहे सियाराम। ए मन तीनों जना काका बड़ा के परिवार हे मोर दाई हो, छह विकार से सुसज्जित ये पापी कीचक, कहे सियाराम। पापी ह दुराचारी के मोहिनी रूप, वो समय माता के मोहिनी रूप ला देखे, एकर हृदय में पाप समाए लग गे, कहे सियाराम। कीचक सोचे अतेक सुघर नारी, अउ अइसे कहे सियाराम। वइसने कहत रथे, अउ मोर दाई ह, मोर दाई लोटा भर पानी लेके कीचक के तीर में पहुंच गे गा। गिस, अउ जाके लोटा के पानी भुइयां मड़ा दिस, अउ मोर दाई द्रौपदी के कोयल जइसे कुहू आवाज मीठ बोली देथे। माता रानी कथे, भैया कीचक, ये दे गा, तुंहर गोड़ धोए बर बड़ा सुघर अकन एक लोटा पानी लाहूं भैया, ले जा ना, ओदे पाछू डहर बाकरी हे, बड़े चिक्कन के तुंहर गोड़ ला धो के ओदे आ जाहूं। अउ अइसे कहे सियाराम। अइसे कहिके उल्टा पांव करे मोर शेरा वाली मैया सुघर हांड़ी खोली में आवन लागे, कहे सियाराम। संशय जागे मोर दाई हो। किच्चा हृदय पाप समाग लगे, कहाँ के गोड़ धोई लोटा के पानी लोटा मार गे, किच्चा के जम्मो सुबुध हराय ल लगे, कहे सिया राम। अउ सही बात हे मोर दाई हो, जब कोई जीव के विनाश के बेरा होथे ना मोर दाई हो, तब बुद्धि घलो विपरीत दिशा में चले जाथे, कहे सिया राम। उही ला कहिथे विनाशकालीन विपरीत बुद्धि, कहे सिया राम। अइसे टाइप के दुराचारी किच्चक मन सोचे, आहा, ये नारी कोन हे, तेकर मोला पता लगाना चाहिए, कहे सिया राम। दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों नैना बड़ा पापी हे राम। महाबली किच्चक के हृदय पाप समागे दाई हो। ये ककरो भलाई ला देख नहीं सके, दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों नैना बड़ा पापी हे राम। महाबली किच्चक बड़े बड़े सोचे। महाबली किच्चक मन में सोचथे, हाँ, ये नारी कोन हे, तेकर मोला पता लगाना चाहिए, कहे सिया राम। अइसे मन में विचार करके महाबली किच्चक राजा ते बात ला जाने बर दोनों हाथ जोड़ के मोर दाई हो, अपन दीदी सुदेष्णा के तीर बर ओदे आवन लागे, कहे सिया राम। अउ तीर में आलिस, तीर में आके किच्चक सुघर किच्चक कथे, ये दीदी, मैं तोला एक ठन जिनिस पूछहूँ, ते रिस करते का बहिनी? अउ उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। भाई के बोली ला सुनी, भाई के बोली ला सुनी माता रानी सुदेष्णा कथे, भैया किच्चक, ते कइसे गोठियाथस गा? एके महतारी पेट ले जनम देन भैया, सात धार के गोरस पीन गा, ते एक ठन बात पूछस किच्चक, मैं जानत हूँ ना, तो 10 ठन बताहूँ गा, पूछ तो भला। अब उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। त दीदी के बोली ला सुनी, त सुन के किच्चक कथे, कस वो दीदी, मोला ये लोटा में गोड़ धोए बर पानी दिस हे, ते कोन हे बहिनी? अब उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। भाई के बोली ला सुनी माता रानी सुदेष्णा कथे, हाँ, मोला कथस का, वो तो मोर दासी हे गा। अब उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। किच्चक कथे, हैं? वो तो दासी हे, पर दीदी, मैं कहूँ ऊपर गाल ला देखथों बहिनी, मोला दासी पर नहीं लागिस वो, कोई राजा के रानी पर लागिस दीदी। अब उसी कहे सिया राम। जय सिया राम। वो समय में भाई बोली अउ सुघर बोलन लाग, कहे सिया राम। रानी सुदेष्णा कथे, भैया किच्चक, ते नी जानस का गा? अत्याचारी दुर्योधन हा पांचों पांडव कपट के पासा खिला के 13 साल बर बनवास भेज देथे भैया। हमर द्रौपदी दीदी के संग में एक झन दासी रहिथे। दीदी द्रौपदी कहना होथे बहिनी, हमन 13 साल बर बनवास जात हन, त ते का हमन के संग में जाके दर दर के ठोकर खाबे वो? एकर सेती जा, विराट नगर में जाबे, मोर रानी सुदेष्णा बहिनी हे एक झन, तेकर संग में रहिके 13 साल के समय बिता लेबे। अइसे कहिके अपन दासी मोर तीर भेजे भैया, ये उही दासी आय, कहे सिया राम। दाई हो, वो समय में महापापी किच्चक मन सोचे, दीदी ला दासी कहिथे, अउ वे दासी के मांग पारथे, त मोर हल्दी नगर के शोभा अउ बाढ़ जतिस, कहे सिया राम। पर कइसे ढंग के कहां का, ये महतारी मोर बड़े दीदी आय, कहे सिया राम। तोरी नर तन, तोरी नर तन हा गा रामा, बड़ पापी हो गे राम। हाँ, पापी किच्चक मन सोचे दाई हो। कंचन जइसे तोरी काया, कंचन जइसे तोरी काया, माटी हो गे राम। तोरी नर तन, तोरी नर तन हा गा रामा, बड़ा पापी हो गे राम। कीचक सोचथे, दीदी ला दासी कहिथे, अउ ये दासी के मांग पारतेंव, दीदी के मोला दे देतिस ना, मोर हल्दी नगर के शोभा बाढ़ जतिस। कहे सिया राम। पर कइसे ढंग के मांगव, काबर ये महतारी मोर बड़े दीदी हे, त अइसन बात त कइसे रखव? अब इसी कहे सिया राम। कीचक मन में सोचे, हाँ, मन के बात मन में रखूं, बात बिगड़ी बात बने नहीं। कइसनो करके दासी में दीदी के हाथ ले मांगना चाहिए, कहे सिया राम। जय जय सिया राम। अब कीचक रहते हैं दासी मांगे बर, दोनों हाथ जोड़े अउ रानी सीता के तीर बर आवन लागे, कहे सिया राम। जय जय सिया राम। कीचक रहते हाथ जोड़ के सुग्घर बोली देवत हे, कथे, ये दीदी, मैं तोला एक ठक जिनिस मांगहूं, ते देबे बहिनी? अब उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। बोली ल सुनिस भाई के, रानी सुदेशना कथे, भैया कीचक, ते फेर बात ल दुहराथस गा, ते एक ठक कथस कीचक, मोर तीर होही ना भाई, मैं तोला दसों ठक दूं, मांग तो भला। अब उसी कहे सिया राम। तब वो समय कीचक कथे, ये बनतिस से ना दीदी, वो तो दासी मोला दे दे तो बहिनी। अब उसी कहे सिया राम। दासी शब्द ला सुनिस मोर दाई हड़बड़ा गे। माता रानी सुदेशना सोच में पड़ गई, आज मोर भाई के बुद्धि ला का होगे गा, ये कइसे जकहा बकहा गोठियाथे? काकर हल्दी नगर में दासी कमती हे, अउ का करी ओ गरीबी ला लेके, वइसे कहे सिया राम। वो समय में माता रानी सुदेशना कथे, भैया कीचक, आज तोर बुद्धि ला का होगे गा, ते कइसे जकहा बकहा गोठियाथस, का तोर हल्दी नगर में तोर दासी कमती हे, अउ का करबे तो गरीबी ला लेके, अउ वइसे कहे सिया राम। सुने दीदी के बोली ला, वो समय में महाबली कीचक कथे, नहीं माँ से गौ के दीदी, जतेक बेर के तोर दासी मोला गोड़ धोए बर लोटा म पानी दे ना, ततेक बेर के ना ओकर मोहिनी सूरत हा मोर हृदय में समा गे बहिनी, ओला ना अपन हल्दी नगर में ले जाके सतकंडा बन के रानी बनाहूं दीदी। अउ वइसे कहे सिया राम। अउ सही बात हे मोर दाई हो, चारों युग ले चले आथे, सतयुग कहिथे, त्रेता कहिथे, द्वापर कहिथे, कलिकाल घलो भी संदेश देवत हे, कहे सिया राम। एक बात म गुरु घासीदास बाबा घलो कथे, अरे जीव, तुमन ला भवसागर ले पार होना ना बेटा, तो आवो, मोर सत्य रूपी नौका में बैठो, मैं तुमन ला सत्य लोक के दर्शन कराहूं, कहे सिया राम। गुरु घासी खड़े हैं घाट में, सबसे कहत पुकार, चढ़ो सत्य की नाव में, अउ जो चाहत भव पार, कहे सिया राम। बोले गुरु घासीदास बाबा की। पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। ये पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। कहाँ जाहूँ घूमे बर चारों धाम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। कहाँ जाहूँ घूमे बर चारों धाम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। कहाँ जाहूँ घूमे बर चारों धाम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले वही के समय में मोर पीछे आवे राम, मन मन पापी गुनन लागे राम। पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। ये हल्दी नगर कर रानी कहना, ले जाके ओला बनाहूँ कहे राम। पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। कहाँ जाहूँ घूमे बर चारों धाम, पिंजड़ा भीतर ले मैना बोले राम। वो समय के बेरा में माता रानी वो समझाए कहे सियाराम। जय सियाराम। रानी सुदेशना कथे भैया कीचक, ये संसार में तोला कतको सुग्घर नारी मिल जाही, मगर वो अबला अउ गरीब सन अउ कभू झन लागबे कहे सियाराम। जय सियाराम। दीदी के बोली ल सुनिस महाबली कीचक कथे काबर दीदी, अउ उसी कहे सियाराम। जय सियाराम। त रानी सुदेशना कथे भैया कीचक, जेन दिन वो अबला हा मोर यहाँ दासी के बुता म लगे रहे, बहिनी मोला दू ठक वचन मांगे भैया, अउ उसी कहे सियाराम। जय सियाराम। कीचक कथे तोला दू ठक वचन मांगे दीदी, का का वचन हे वो, अउ उसी कहे सियाराम। जय सियाराम। त सुदेशना कथे तब सुन भाई, प्रथम वचन ये कहे गे दीदी हा कि दीदी तोर घर कोई आगंतुक आ जाए, कोई सगा सोदर आ जाए बहिनी, अउ ओला मैं भोजन परोसहूँ ना, त ओकर जूठा ला नहीं धोंव कहे सियाराम। ये पहला वचन हे भैया, अउ उसी कहे सियाराम। कीचक कथे अब ये दूसरा वचन का हे बहिनी, अउ उसी कहे सियाराम। रानी सुदेशना कथे भैया, दूसरा वचन ये कहे गे कि दीदी, कोई अत्याचारी, दुराचारी मोर बुरी निगाह से देखही, मोर हाथ में पांच गंधर्व देवता हे वो, ओला बिना मारे नहीं छोड़े कहे सियाराम। जय सियाराम। ये दूसरा वचन हे भैया, अउ उसी कहे सियाराम। जय सियाराम। दाई हो, गंधर्व देवता के नाम ला सुनिस ना, महाबली कीचक रहते ना, महाबली कीचक कथे ये दीदी, मैं लइका हूँ, मोला लइका वो डराथस, ते नहीं जानस का दीदी? मोरो ये भुजा में 10,000 हाथी के ताकत हे। कइसन के ओकर पांच गंधर्व देवता हे ना, तेकर से निपटे बर तैयार हूँ, मगर सुन दीदी, ये तोर भाई छत्री हे, अउ छत्री जेन बात ला अपन हृदय में बात ठान लेथे ना, ओला पूरा करे बिना नहीं छोड़े कहे सियाराम। रघुकुल रीति सदा चली आई, अभी प्राण जाई पर वचन न जाई कहे सियाराम। दाई हो, सुनिस बोली ला भाई कीचक के, माता रानी सुदेशना गुस्सा गे, बौखला गे। मोर दाई सुदेशना कथे कि भैया कीचक, पर नारी बहिनी सुने मति लगाए, अउ रावण के 10 शीश कटाए, पर नारी के संग कहे सियाराम। सिया हरत नहीं लागे विलंबा, नसियो दशासन सहित कुटुंबा कहे सियाराम। माता रानी सुदेशना कथे भैया कीचक, मैं तुंहर सब झन भाई के बड़े दीदी महतारी बरोबर गा, तैं मोर छोटे भाई अउ पुत्र समान हस भाई। ये संसार में तोला कतको सुग्घर नारी मिले, मगर वो अबला गरीब सन अउ कभू झन लागबे कहे सियाराम। दाई सुदेशना समझाथे कथे भैया कीचक, का ते नहीं जानस, कहात लागे लंका के राजा रावण, जेन सोने के लंका बसाय रिहिस भैया, ये एक नारी के कारण ओकर डेहरी में एक झन दिया के बरइया तक नहीं बाचिस गा। मोर बोली, मोर भाखा ला मान जा भाई, ये द्वापर संसार में तोर कल्याण होही कहे सियाराम। दाई के बोली ला सुनिस महाबली कीचक कथे दीदी, मैं तोर 12-15 नहीं सुनंव, मैं जात हंव पाठशाला भवन, ये तोर छोटे भाई बर अतकी बूता करबे, वो तोर दासी कहा दे, 56 प्रकार के भोजन बना देबे अउ पाठशाला में भेजवा देबे, अतकी बूता करबे, अउ वो दे मैं जावत हंव कहे सियाराम। अइसे कहिके अत्याचारी कीचक रहा दाई उठाए गदा चले पापी आज अपन पाठशाला भवन बर कहे सियाराम। ये डहर मोर दाई ल बड़ा चिंता होगे गा, मन में सोचे बहिनी सालिंद्री, कइसे ढंग के मोर भाई बहिनी के बात अब तोला बतावंव कहे सियाराम। आना आना सियाराम, आना आना राजा राम। दाई कौशल्या के आँखी के तारा, पिता दशरथ के राज दुलारा। दाई कौशल्या के आँखी के तारा, पिता दशरथ के राज दुलारा, सुन ले न मोर गोहार। आना आना सिया राम, आना आना राजा राम। मैया साली की चले तो भाई हो। के बुलावा ला सुनिस, झट मइया पहुंच गे अंगना में, जाके कथे, ये दे दीदी, जादा बेर नी, जम्मो बुता ल करके एकेच कन होइस हे, गीता दीदी के बइठे बर गे, फेर का खंगे वो, अउ वइसे कहे सियाराम। तब वो समय में मोर दाई सुदेशना रहय त अपन भाई किच्चक के बात अपन हिरदय में छिपा दिस, ओला नी बताइस, का कथे बहिनी, ते जानत हस ना, आज हमर अंगना में मोर भाई किच्चक आय तेला, अउ वइसे कहे सियाराम। सलेंद्री मइया बोली सुन के कथे, हाँ दीदी, भइया किच्चक तो आइस हे, तब का होगे? अउ वइसे कहे सियाराम। त सुदेशना कथे, बहिनी सलेंद्री, मोर भइया किच्चक के इच्छा हे, तोर हाथ ले 56 पुरा भोजन पाय के, ते जा ना, हांड़ी कुंडी जाबे, अउ भइया किच्चक पारसा लगे हे, सुग्घर कन ले भोजन बना लेबे, अउ सोन के थाली में सजा लेबे बहिनी, अउ ते पारसा ल अमरा के ओदे आ जाबे। अउ वइसे कहे सियाराम। दाई के बोली ल सुनिस, शेरा वाली मइया भल ला भल जानिस मोर दाई हो। मइया सलेंद्री कथे, हाँ दीदी, ओदे मैं जात हँव हांड़ी कुंडी में, अउ भइया किच्चक बर सुग्घर कन बढ़िया से भोजन बना के, ओदे पारसा ल अमरा के, ओदे आवत हँव। अउ वइसे कहे सियाराम। अइसे कहिके शेरा वाली मइया उल्टा पाँव करे महतारी हा, अउ हांड़ी कुंडी बर आवन लागे कहे सियाराम। ये डहर रानी सुदेशना रहय ते विश्राम पाय बर शयन कक्ष में जावन लागे कहे सियाराम। रामा भजो रामा सिया, रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा। दाई हो, शेरा वाली मइया रात वनवास बिता के बहुत सुंदर भोजन बनाया। मार दिया कोनी के फोरन दे। ये कोनी के फोरन, हाँ। रात भर परिवार बाहर बाहर बाहर। रामा भजो रामा सिया, रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा। बोलो भगवान की जय। रामा भजो रामा सिया राम हो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा। रामा भजो रामा सिया, रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा। बोलो राम की जय। भजो रामा, रामा भजो रामा, सिया राम हो रामा, रामा भजो रामा, सिया राम हो रामा। रामा भजो रामा सिया, रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया, रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा, रामा भजो रामा सिया राम हो रामा। ये वही दशा में मोरा मैया आवे रामा, 56 प्रकार कर रांधे भोजन रामा, सोनवा के थाली में सजावे लागे रामा, मैया ये द्रौपदी मोर कहा लागे रामा। बोले शंकर भगवान की जय। ये तोरे चरण बलिहारी आवो रामा, दाई तोर महिमा लगावत हवो रामा, दुनिया के सरन बताई दे दे रामा, दुनिया के सरन बताई दे दे रामा। मोला कहन लागे रामा, मैं नइये तो पति मन सोचन लागे रामा, पापी कर पाठशाला आवन लागे रामा, शेरा वाली मैया मोला कहन लागे रामा। अरे, अरे, अरे। चित्रकूट के घाट में भैया, भाई संतन के भीड़ हो रहा। तुलसीदास चंदन की से के तिलक लिए रघुवीर हो रहा। चंदन काठ के बिड़नी अरे, ओमे सीता बइठे नहाए हो। मारे समुंद के लहरा भैया जब चारों दिशा हरियाए हो। आगे आगे राम चलत भैया, पाछे में लक्ष्मण भाई हो। आज मंझोलन सिया जानकी चित्रकूट बर जाई हो। अरे, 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 अरे। कोन दिया तोरा दिन में जले हे रामा, अउ कोन जले हे सरी रात हो रामा। कोन दिया तोरे मल्ली मा बरे भैया, कोन बरे दरबार हो राम। बोले सर गौरा गौरी की। दाई हो, मोर मैया शेरा वाली दाई द्रौपदी 56 प्रकार के भोजन तैयार कर ले अउ सोन के थाली में सजाए मोर मैया अउ चले आज पाठशाला भवन बर, कहे सियाराम। जय सियाराम। ओ समय के बेरा में कहे सियाराम। जय जय सियाराम। 56 प्रकार के भोजन सजाए आज माता द्रौपदी अउ चले आज दुराचारी कीचक के पाठशाला भवन बर, कहे सियाराम। जय जय सियाराम। ये डहर, ये डहर कीचक राज ना पाठशाला भवन में सन कक्षा विराजमान हे अउ वइसे कहे सियाराम। माँ तोर महिमा गजब हवे भारी राम। दाई तोर महिमा गजब हवे भारी रे। दाई तोर महिमा गजब हवे भारी राम। माँ तोर महिमा गजब हवे भारी राम। दाई तोर महिमा गजब हवे भारी राम। माँ तोर महिमा गजब हवे भारी राम। दाई तोर महिमा गजब हवे भारी राम। माँ तोर महिमा गजब हवे तोर महिमा गजब हावे भारी राम, दाई तोर महिमा गजब हावे भारी राम। माँ तोर महिमा गजब हावे भारी राम, दाई तोर महिमा गजब हावे भारी राम। भंवरा, भंवरा फूलों को पसंद करती, कांटों को नहीं। भंवरा, भंवरा फूलों को पसंद करती, कांटों को नहीं। भगवान भक्त को पसंद करती है, शैतानों को नहीं। भगवान भक्त को पसंद करती है, शैतानों को नहीं। माँ तोर महिमा गजब हावे भारी राम, दाई तोर महिमा गजब हावे भारी राम। दाई हो, शेरा वाली मैया 56 प्रकार के भोजन के सोन के थाली में सजाए मोर मैया पहुंच गे पाठशाला। वन कहे सियाराम। ये डहर कीचक सेन कक्ष में विराजमान रहे, बिस्तर ले खड़ा होलिस, सब खड़ा होके महाबली कीचक का मन में सोचिस, माँ से कहो कि साली जी, जतक बेर के तोर मोहिनी सूरत ला देखे न हो, ततक बेर के तोर मोहिनी सूरत हा मोर आँखी आँखी झूलत हे साली जी। तैं हा कतका बेर आबे हो, तोला देख के न तो मोला भूख लागे, न तो मोला प्यास लागे, कहे सियाराम। ओइसने कहा जथे अउ मोर दाई पहुंचथे पाठशाला भवन में, अउ जइसे शयन कक्ष के मुख्य द्वार लांघथे न मोर दाई हो, त माता द्रौपदी के पाँव में पायल सजे रथे गा। जइसे लांघथे दरवाजा, वइसे महतारी के पायल के आवाज छम छम बाजन लागे, कहे सियाराम। पायल के आवाज कीचक के कान में पड़िस, कीचक सुन के कथे, "अरे, ये तो मोला पायल कस आवाज लागथे।" हो ना हो सालिनी ना हो, नजर डार के मुख्य द्वार ला देखे ना, तो सही लो आगू डहर ले, अउ सालिनी आवत हे, कहे सियाराम। मैया ला आवत देखिस, महाबली कीचक बड़ा प्रसन्न हो गे। कीचक मन में सोचिस, "वाह रे कीचक वाह, तैं बड़ भागमानी हस रे, जउने ला खोजत हस अउ तउने ला तैं पा गेस," कहे सियाराम। कीचक रहे न मोर दाई हो, ठहाका लगा के हंसन लागे, कहे सियाराम। ओतकी बेर पहुंचिस मोर दाई हा, भोजन लेके शयन कक्ष में, कहे सियाराम। माता ला आवत देख के बड़ा प्रसन्न होके दुराचारी कीचक बिस्तर में सुघर आज विराजमान होवन लागे, कहे सियाराम। मोर दाई द्रौपदी थाल के भोजन लोटा के पानी ला बिस्तर के कोना में मड़ावत हे गा। मोर दाई के कोयल जइसे कुहू आवाज सुघर बोली देवत हे शेरा वाली मैया, कथे भैया कीचक, ये दे गा सुघर अकन 56 प्रकार के भोजन बना के तोर लिए लाए हंव भैया, ले भैया, ये दे प्रसादी पाव, कहे सियाराम। दाई के गुरतुर बोली ला सुनिस, दुराचारी कीचक बड़ा प्रसन्न हो गे। माता के बनाए प्रसादी ला हाथ में उठा लिस मोर दाई हो, अउ कइसे बड़ा मजा से अउ माता के बनाए प्रसादी ला वो दे खावन लागे, कहे सियाराम। वो डहर खाए बर लग गे भोजन ला कीचक हा। ये डहर मोर मैया सोचे, चल भगवान, मोर बिना मोर दीदी सुदेशना हा हमेशा अधूरा रथे, मोर बिना ओकर कोनो काम नइ होय, मोला घर जाना चाही कहिके शैलेंद्री मैया हा घर जाए बर दुए चार कदम ला बढ़ाए रहे मोर दाई हो, अउ उसी कहे सियाराम। मोर दाई जब चले लगिस, पाँव के पायल बाजिस, पायल के आवाज कीचक सुनिस, तब कीचक सुन के कथे, वो हा, कीचक सुन के कथे, "अरे, ये सालिनी जाथे तइसे लागथे, पर पायल बाजथे।" तो सही में मोर दाई हो, नजर उठा के देखे ना, तो सही में दे सालिनी जावत हावे, कहे सियाराम। अत्याचारी दुराचारी कीचक माता ला जावत देखिस, पापिया लटपटा के बिस्तर ले खड़ा हो गे, कहे सियाराम। थार के भोजन ला भर्रा के पटक के पटक के, डंडा पर जाके, डंडा जाके, महतारी के जाके आंचल पकड़ लिस, कहे सियाराम। महाबली कीचक कथे, "ये सालिनी दीदी, तैं मोला भोजन परोस के कहाँ जात हस?" अउ वइसे कहे सियाराम। दाई हो, दुराचारी कीचक जब महतारी के आंचल पकड़िस ना, तो वो समय में द्रौपदी दाई के आत्मा कांप गे, मैया सामने, मैया थोड़ा देर के डर्रा गे, मैया मन में सोचे, "भगवान, ये पापी कइसे मोर आंचल पकड़ लिस," कहे सियाराम। पर दाई हो, उही ला तो दुर्गा कहिथन, उही ला तो काली कहिथन, उही ला रणचंडी आय कहिथन, कहे सियाराम। एक झन महतारी ओला कहिथन, जेन ला सगुन दाई के नाम से जानथन, जेन मोर सविता हे वो अपन भक्ति के बले मर्यादा पुरुषोत्तम राम ला अपन जूठा बोइर ला खवा दिस। अइसन महतारी के महिमा कहे सियाराम। एक झन महतारी ओला कहिथन कोन? कर्मा दाई। जेन कर्मा दाई अपन भक्ति के बल ले किशन कन्हैया ला जगन्नाथपुरी में जाके अपन खिचड़ी के भोग लगा दिस, अइसन महतारी के महिमा कहे सियाराम। एक झन महतारी ओला कहिथन जेला माता अनसुईया के नाम से जानथन, जेन मोर माता अनसुईया हा ब्रह्मा विष्णु महेश तीनों देवता लइका बना के अपन गोदी में बिठा के सात धार के गोरस पिया दिस, अइसन महतारी के महिमा कहे सियाराम। त अइसन महतारी के महिमा ला हमर जइसे पापी का समझबो, अउ एक इच्छा जइसे तुच्छ जीव का जानही कहे सियाराम। माता रानी, माता रानी द्रौपदी मन में सोचे, माता रानी द्रौपदी मन में कथे, अरे कीचक, तोरे जइसे अधर्मी के नाश करे बर ते द्वापर में मैं हा द्रौपदी के रूप में अवतार दे पापी, अब उसी कहे सियाराम। सती नारी हमर द्रौपदी दाई गा, मैया ललकारे, मैया कथे, अरे कीचक, पंच गंधर्व मोहे रखवारी, दीनक तन मन विक्रम भारी, मैं स्वद्वे तुरते आवे, असुर कीचक तू प्राण नसावे कहे सियाराम। शेरा वाली मैया दहाड़े, माता रानी द्रौपदी कथे, रे कीचक, तैं तोर जीव के कल्याण चाहत हो ना, तत्काल मोर पकड़े आंचर ला छोड़, नहीं तो मोर हाथ में पांच गंधर्व देता है, तोला बिना मारे नहीं छोड़े कहे सियाराम। दाई हो, गंधर्व देवता के नाम ला सुनिस ना, कीचक रहते ना, ठहाका लगा के। महाबली कीचक, ये सालिंद्री, तैं मोला नहीं जानस, मोला कीचक कथे कीचक, मोर एक भुजा में 10,000 हाथी के ताकत हे। कइसे तो तोर पांच गंधर्व देवता हे ना, तेकर से निपटे बर तैयार हंव, मगर सुन, जब तक के तैं मोला नारी होके वचन नहीं देबे, तब तक के तोर पकड़े आंचर कभू नहीं छोड़ंव, कभू नहीं छोड़ंव। अब वइसे कहे सियाराम। दाई हो, जगजननी शेरा वाली मैया समझ गे पापी के हृदय में अउ पाप समा गे कहे सियाराम। कहीं ये अत्याचारी पापी मोर आंचर नहीं छोड़ही, मोर मर्यादा के उल्लंघन, मोर धर्म के नाश हो जाही, मोर पांडव कुल पट्टा आ जाही कहे सियाराम। तब मैया द्रौपदी अपन धर्म ला बचाय के खातिर मोर दाई हो, ये दुराचारी कीचक ला कइसे महतारी अपन जूठा में मरझावत हावे कहे सियाराम। वो समय में माता रानी द्रौपदी कथे, ए महाराज, सुना तो, ईमान से गौ की, जइसे कि तुमन मोर प्रति तोर हृदय में विचारत हो ना, वइसे ढंग के मोरो मन ह कहिथे, तोरे जइसे राजा कोई मोरो जिंदगी में आ जाते, तो कइसे होते शत्रुघ्न भर के सुख महूं जान डारतेंव, ईमान से गौ की महाराज, अउ वइसे कहे सियाराम। दाई के बोली ला सुन कीचक ह हड़बड़ा गे, कीचक कथे रे, अभी तो मोला मार डरवावत रहिसे, मोर आंचर ला छोड़ नहीं तो मैं हाथ में पांच गंधर्व देवता तोला मार डारहूं कहिके, अब अतक जल्दी कइसे मार मया पलपला गे गा? अब वइसे कहे सियाराम। दाई के बोली ला सुन कीचक कथे, कस वो सालिंद्री, अभी तो तैं मोला डरवावत रहे, मोर हाथ में पांच गंधर्व देवता हे, मोर आंचर ला छोड़ नहीं तो मार डारहूं कहिके, अब अतक जल्दी कइसे मार मया पलपला गे? अब वइसे कहे सियाराम। तो दाई हो, जइसे कि हमर गरी खेलइया भइया मन ह तरिया में जाके ओ कांटा म गेहूं के आटा ला गोंद लेथे अउ पानी में फेंक देथे, मछली भोजन समझ के ओला लील देथे, अउ उही कांटा ह मछली के गाल म धंस जथे कहे सियाराम। वइसे ढंग के पापी दुराचारी कीचक आज मोर दाई के काल के गाल में समाना चाहवत हे कहे सियाराम। महतारी के महिमा ला ये पापी कीचक का जानही कहे सियाराम। तो महतारी अपन धर्म ला बचाय बर, मर्यादा राखे बर कइसे ओला जूठा में मरझावत हे कहे सियाराम। शेरा वाली मैया सुघर गीत गुनगुनात हे गा, महतारी कथे, ये महाराज, तो सुनो, मन मन के मैं के जात, अउ तोला सुनावत हंव कहे सियाराम। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर में झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हो, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हो, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर में झूलत रहिथे राम। चंदा चंदनी अधरतिया मन बिना तरई थो रामा। श्याम सलोना, मनु भजत रहिथौं रामा। महाराज, तोला सुंदर बोला के आवत हे। चंदा चंदैनी अस रतिया, मन गुनत रहिथौं रामा। श्याम ला सलोना, मनु भजत रहिथौं रामा। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर म झूलत रहिथे राम। का हो जाथे मन ह, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन ह, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। पगला हो गे, दीवाना हो गे मोर दाई हो। दुराचारी के चल बता के मैं नहीं समझ पाई। माता रानी द्रौपदी कथे, महाराज, अब तो तुमन ला मोर बोली बचन में भरोसा होगे ना, अब तो तुमन मोर राजा सोना मोला घर जान दे। काबर, जब मैं तुंहर बर 56 प्रकार के भोजन लेके तुंहर पाठशाला में आए ना महाराज, तो जम्मो ये विराट नगरी दाई दीदी मन तुंहर पाठशाला में आवत देखिस हे, अउ थोड़को देरी होही त का सब हो जही के दाई दीदी मन ह। अब उसी कहे सिया राम। दुराचारी कीचक महतारी के बोली ल सुनिस, ओसे कीचक कथे, वो फो सालिंदी, अतेक सुघर मीठ बोली वो, ये सालिंदी, सुन, मोरो मन के मैं कहिया, अउ तोला सुनावत हंव, कहे सिया राम। तरस जाही नैना, अब तरस जाही राम, अब तरस जाही नैना, अब तरस जाही राम, तोला देखे बिना नैना तरस जाही राम। पगला होगे, दीवाना होगे, पागल कीचक। मैया द्रौपदी कथे, महाराज, अब तो तुमन मोर राजा सोना मोला घर जान दे। अउ उसी कहे सिया राम। दुराचारी कीचक दाई के बोली ल सुने, ठीक हे सालिंदी, ए ले भाई, तैं जा, मगर तैं याद रख, अउ कतके बजे आबे? अउ वइसे कहे सिया राम। बोली ल सुने पापी कीचक के, शेरा वाली मैया कथे, महाराज, जब रतिया हो जाही, 12 बजे अधरात्रि होही, तब मैं तुंहर दूनों चरण पादुका के सेवा में हाजिर हो जाहूं महाराज, पर अभी तो मोला घर जान दे। अउ वइसे कहे सिया राम। कीचक कथे, ठीक हे सालिंदी, ले भाई जा, मगर ये सालिंदी, तैं मोला दगा झन करबे, धोखा झन देबे, अउ कहीं धोखा देबे, त सुरता राखबे, जइसे भी नहीं तोला घर ले चलहूं, अपन हल्दी नगर, कहे सिया राम। तैं तो पीरित लगा के मया छोड़ देबे का वो, मझधारा में डोंगा मोला बो देबे राम, मझधारा में डोंगा मोला बो देबे राम। तो पीरित लगा के मया छोड़ देबे का वो, मझधारा में डोंगा मोला बो देबे राम, मझधारा में डोंगा मोला बो देबे राम। तो पीरित लगा पगला होगे, दीवाना होगे, मोर कीचक। मझधारा में डोंगा मोला बो देबे राम, मझधारा में डोंगा मोला बो देबे राम। के माता रानी सजनी कथे, "ए महाराज, मैं तो पिरीत लगा के मया नइ छोड़ंव वो, मझधारा में डोंगा तोला नइ बोरंव राम, मझधारा में डोंगा तोला नइ बोरंव राम।" तो पिरीत लगा के मया नइ छोड़ंव वो, मझधारा में डोंगा तोला नइ बोरंव राम, मझधारा में डोंगा तोला नइ बोरंव राम। माँ बड़े किच्चक दे, ठीक हे सावित्री, ले भइया, अब वइसे कहे सिया राम। अइसे कहिके दुराचारी किच्चक रहय न मोर दाई हो, उठाय गदा, चले पापी, अपन शयन कक्ष बर कहे सिया राम। पर दाई हो, शेरा वाली मइया वचन दे बर तो दे देथे। ये अर्धरात्रि 12 बजे, अर्धरात्रि में तुंहर दुवार पाठ करके सेवा में हाजिर हों कहिके, मगर मोर दाई ला चिंता होगे, ओकर आत्मा डर पुकार के रोवन लागे, कहे सिया राम। माता रानी द्रौपदी मन में सोचे कइसे ढंग के अपन धर्म मर्यादा के रक्षा करंव, कहे सिया राम। तुलसी के बिरवा अउ झुरावत हे मोरो राम, अउ पति तोर सुरता आवत हे मोरो राम, राजा तोर सुरता आवत हे मोरो राम। मइया डर पुकार के रोए के पति देव। दरवाजा खटखटाथे। शेरा वाली मइया कथे, पति देव, किवाड़ खोलो ना, दरवाजा खोलो ना। अत्याचारी किच्चक के नाश करो पति देव। नहीं तो काल में सावित्री तो नहीं सही नाथ। किवाड़ खोलो ना। मइया डर पुकार के रोवत कथे, हे पति देव, मोर हाथ के चूड़ी मस्तक के टीका के लाभ करो स्वामी। अत्याचारी किच्चक के नाश करो। तब बड़े सावित्री तो नहीं सही नाथ। दरवाजा में खड़ा होके मइया दरवाजा खटखटाय, माता रानी डर पुकार के रोवन लागे। वो समय के बेरा में शेरा वाली मइया दरवाजा में पहुंच गे। ओतकी बेर धर्मराजा भोजन पाके डेरा म विश्राम पावत रहय गा। नींद नइ लगे रहय धर्मराज के। माता रानी ह दरवाजा जाके डर पुकार के रोवत कथे, पति देव, मोर हाथ के चूड़ी मस्तक के टीका ला राख लो, कहे सिया राम। अत्याचारी किच्चक के नाश करो पति देव, नहीं तो काल बड़े सावित्री तो नहीं जाही, कहे सिया राम। जय जय सिया राम। भोजन पाके आय रहय धर्मराज ह रोना ला सुनते धर्मराज कथे, अरे, अपने जब भोजन पाके मैं डेरा म विश्राम पावत हों, अरे रोथे तो मोला सावित्री बोल लागथे, एला का होगे अइसे कहिके रटपटा के बिस्तर ले उठिस गा अउ दगत दगत दरवाजा में पहुंच गे, कहे सिया राम। जय जय। जइसे दरवाजा में गे, दरवाजा खोलिस, माता रानी पति के चरणात में गिर गे, कहे सिया राम। जम्मो कहानी ल बताइस मोर दाई हो, जम्मो कहानी ल सुन के बांह पकड़े, माता रानी श्री चरण कमल में उठाय, कहे सिया राम। जय जय सिया राम। वो समय महाराज धर्मराज कथे कि हे पंचाली, तोला मालूम हे, हमर 1 साल के अज्ञातवास ला पूरा होय बर 1 महीना 3 दिन बाकी हे। किच्चक ला कोई मार देबो, भइया दुर्योधन जान डारही, त हमला बाद में 24 साल के वनवास हो जाही, कहे सिया राम। जय जय सिया राम। तोर धर्म राहय या न राहय, तें रहस या न रहस, जब तक वनवास के अवधि पूरा नहीं, हम किच्चक ला नहीं मार सकन, कहे सिया राम। जय जय सिया राम। अइसे कहिके धर्मराज आके किवाड़ बंद करे, शयन कक्ष बर जावन लागे, कहे सिया राम। जय जय सिया राम। दाई हो, जब धर्मराजा पापी नाश करे बर इंकार कर दे, त शेरा वाली मैया अर्जुन के डेरा में गिस, अर्जुन इंकार कर दिस, नकुल के डेरा में गिस, नकुल इंकार कर दिस, कहे सियाराम। सहदेव के डेरा में गिस, सहदेव इंकार कर दिस। जब चारों पति कीचक ला मारे बर इंकार कर दिस, तो उस समय माता रानी कथे, हे धरती दाई, ते दुख हो गया माँ, मैं तो तेरा भी समाज के दाई, और इसी कहे सियाराम। सजल नयन भरि आंसू ढारे, मिलत नयन भय रतनारे, कहे सियाराम। तीनों तेती भई निराशा, अब पहुँचे दाई भीमसेन के पासा, कहे सियाराम। मैया रात रोवत रोवत चैन स्वारी के डेरा पर जावन लागे, कहे सियाराम। डंड पुकारे मैया, अब रोवन जब लागे राम, भीमा के डेरा दाई जावन लागे राम। भीमा के डेरा मैया जावन लागे राम। ओती बेगा जम्मो जना भोजन खिला के, खुद भोजन पाके आगे, बराबर रहेगा। मैया चले जाओ, सब रोवत रोवत। कुंती नंदन भीमसेन के डेरा में, सुबह पहुंचे तो डेरा में जाके भीमसेन ने विश्राम करवाया। मैया पहुंच के दरवाजा में, और जैसे डेरा में पहुंची, दरवाजा में खड़ा होकर दरवाजा में बैठा, तो माता रानी द्रौपदी कथे, माता रानी द्रौपदी कथे, पति देव किवाड़ खोलो, दरवाजा खोलो, कहे सियाराम। अत्याचारी कीचक के नाश करो पति देव, ये तो काल बड़े सारे दिन को नहीं जाही, कहे सियाराम। जय जय सियाराम। ओती में भोजन पा के आ रहा है भीमसेन। भीमसेन रोना ला सुनिस, जयंत स्वारी कथे, अरे, ये रोथे त मोला सालिंद्री बोलाथे, एला का हो गइस हे? रपटा के उठिस गा, अउ उठ के डगर डगर दरवाजा में पहुंची, कहे सियाराम। जैसे दरवाजा में गिस, जैसे दरवाजा खोली, माता रानी पहुंच के चरणारी में गिस, कहे सियाराम। शेरा वाली मैया कथे, पति देव मन हाथ के चूड़ी, मस्तक के बिंदिया के लाज रखो, कहे सियाराम। अत्याचारी कीचक के नाश करो पति देव, नहीं तो काल बड़े सालिंद्री तो नहीं जाही, कहे सियाराम। जय जय सियाराम। रोना ला सुने, सबले पहली माता रानी के बांह पकड़े, श्री चरण कमल ले उठाए, कहे सियाराम। भीमसेन कथे, ये सालिंद्री, तैं सती नारी अस वो, तोर नैन में आंसू शोभा नइ आय। अइसे का होगे मोला विस्तार पूर्वक बता। अब उसी कहे सियाराम। जय जय सियाराम। पति के बोली ला सुनिस, ओ समय में जम्मो कहानी ला बताइस गा। जैसे जैसे बीते रहा घटना मोर दाई के संग में, जम्मो कहानी ला एक एक ठो बताइस। कीचक के नाम ला बताइस। कीचक के जब नाम ला भीमसेन सुनिस ना, एड़ी रिश्तारों में चढ़ गए। माता रानी के झट बांह पकड़े भीमसेन। भीमसेन कथे, ये सालिंद्री, भैया दरबार में वनवास के डर हे वो, बाद में 24 साल के क्यों न वनवास हो जाए, मैं मारों कीचक ला, मोला ले चल, द्रोणाचार्य के पाठशाला भर में, कहे सियाराम। जय जय सियाराम। दाई वो कठोर वचन सुनिस ना, तब कहीं जाके माता के आत्मा ला शांति लगिस, कहे सियाराम। जय जय सियाराम। मैया द्रौपदी सोचथे, भगवान, चारों पति पापी के नाश कर इनकार कर दी तो कर दी, पर ये पति मारे तो मारे, कहे सियाराम। जय जय सियाराम। मैया हाथ जोड़ के कथे, पति देव, मारे बर मारहूं कीचक ला, पर ये अबला गरीबन के छोटी कुन विनती हे नाथ, अउ उसी कहे सियाराम। जय जय सियाराम। नारी वचन सुने भीमसेन कथे, आगे ना, जौने बाधा ला मैं डराथंव तौन घूमे आथे। ले बता, अउ का होगे? अउ उसी कहे सियाराम। जय जय सियाराम। माता रानी द्रौपदी कथे, पति देव, बड़े पति धर्मराज के कहना हे, सालिंद्री हम कीचक ला कोई मार देबो तो, कहे सियाराम। जय जय सियाराम। दुर्योधन जान डारही भैया हा, तब बाद में 24 साल वनवास होही कथे, तो पापी के नाश ऐसी ढंग के करो प्राणनाथ, जेमा सांपो मरे अउ लाठी झन टूटे, कहे सियाराम। जय जय सियाराम। बोली सुने सालिंद्री के भीमसेन हड़बड़ा गे। तब भीमसेन कथे, त कस वो सालिनी, ते कइसे ढंग के मारे बर कथस ओला? अउ अइसे कहे सिया राम। जय जय सिया राम। माता रानी सालिनी कथे, पति देव, जादा देर बर नहीं, सिर्फ आधा घंटा बर एक कनक ये मोर रूप ला धर लेतेव महाराज। अउ अइसे कहे सिया राम। जय जय सिया राम। दाई के बोली ला सुनिस भीमसेन कथे, तब अइसन बात हे सालिनी, तब जा, जल्दी ला तोर 16 श्रृंगार ला, कहे सिया राम। जय जय सिया राम। दाई हो, जब जयंत सवारी, जब भीमसेन नारी बने बर तैयार होइस ना, माता बड़ा प्रसन्न होगे गा। दौड़त गिस अउ दौड़त जाके अपन जम्मो 16 श्रृंगार ला लेके महतारी मेर जावन लागे, कहे सिया राम। जय जय सिया राम। ये सबले पहिली मोर शेरा वाली दाई हा झलझाला लुगरा पहिनावत हे, कुर्बान के कुर्बान, जेमा जम्मो हीरा मोती जड़ाए हावे, कहे सिया राम। जय जय सिया राम। गंगा जाबे ते गोदावरी जाबे, गोदावरी जाबे ते गंगा राम, अउ गंगा जाबे ते गोदावरी जाबे, अउ गोदावरी जाबे ते गंगा राम। राम नाम के गंगा बहत हे, ढूंढे चारों धार। भैया गा लेना सिया राम हो राम, भैया भज लेना सिया राम हो राम। गंगा जाबे ते गोदावरी जाबे, गोदावरी जाबे ते गंगा राम। गंगा जाबे ते गोदावरी जाबे, गोदावरी जाबे ते गंगा राम। 16 श्रृंगार करके माई के पति ला, अपन पति ला नारी बनावत हे। भैया भज लेना सिया राम हो राम। भैया गा लेना सिया राम हो राम। गंगा राम, गंगा जाबे ते गोदावरी जाबे, गोदावरी जाबे ते गंगा राम। राम नाम के गंगा बहत, घूमे चारों धाम। भैया भज लेना सिया राम हो राम। भैया गा लेना सिया राम हो राम। भैया भज लेना सिया राम हो राम। ओ समय के बेरा में जब मोर दाई ह 16 श्रृंगार करिस ना, तो ओकर रूप ला देखे आज माता रानी सलेंद्री, कहे सिया राम। जय जय सिया राम। मैया सलेंद्री राहय दाई, अपन पति ला नारी बनाए 16 श्रृंगार करे, कहे सिया राम। जय जय सिया राम। गोड़ मा माहुर लगाए, पाँव मा माहुर, नख में नख मालिश लगाए, पाँव में पायल साजे मोर दाई गा। हाथ में हरियर काली चूड़ी अउ सुघर सोहे, कहे सिया राम। जय जय सिया राम। गला में नौलखा हार साजे, नाक में नथनी सोहे, कान में झुमका, मांग में मांग मोती सजाए, कहे सिया राम। जय जय। अउ पांच मुड़ के बेनी गंथाइस गा मोर दाई ह गा। जब अपन पति के रूप ला देखिस ना, तो स्वयं के माता रानी सलेंद्री ह उहू ला जाके अपन पति के रूप ला नारी के रूप में, कहे सिया राम। जय जय सिया राम। माता रानी सलेंद्री कथे, वो फो पति देव, ये हाथ में तुंहर रूप ला देखथंव, हमर उर्वशी मैया के रूप ह घलो फीका पड़त हे, अउ तुंहर रूप के सामने, कहे सिया राम। जय जय सिया राम। दाई के बोली ला सुनिस, नारी वचन सुनिस, भीमसेन कथे, ते मोला ठिठोली झन लगा, इतरा झन, सोझ बात ले चल, ओ दुराचारी के पाठशाला भवन में, कहे सिया राम। जय जय सिया राम। मैया कथे, हाँ पति देव, चलो, मैं आगे आगे जाथंव, अउ तुमन वो पाछू पाछू आओ, कहे सिया राम। जय जय सिया राम। शेरा वाली मैया आगे आगे चले मोर दाई हो, अउ पाछे पाछे कुंती नंदन भीमसेन नारी के रूप में, कहे सिया राम। जय जय सिया राम। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया। कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। रिम झिम रिम झिम बरसे। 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 सावन के बदरिया राम। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया राम। शिव के नगरिया, बन के माता रानी अपन पति ल लेके अउ सुघर पाठशाला पहुंची। कहे सिया राम। जय जय सिया राम। भीमसेन कथे, ले ना साधु जी, अउ कतेक दूर आए हो, ये तो लुगरा पाटा कोने मन समझ नहीं आते, सदा सिद्धिक लागत हे। अब वइसे कहे सिया राम। जय जय सिया राम। पति वचन सुने शेरा वाली मैया कथे, हाँ पति देव, ये दे आगे, ये आय दुराचारी के पाठशाला बोल, सीधा जाओ अउ जेन डहर मुंह रखहू। कहे सिया राम। जय जय सिया राम। अइसना रस्ता बतात रहय, तब ये डहर गा दुराचारी किच्चक हा बिस्तर में विराजमान रहय। किच्चक मन में सोचे, सालिंद्री, यहाँ दे धरतिया हो गे, 12 बज के रात हो गे, अउ तक ले तोर दोभा नहीं, ते तो मोर धोखा दे देबे तइसे लागत हे। अउ वइसे कहे सिया राम। जय जय। अइसे मन में विचार लगाथे किच्चक। कहे सिया राम। जय जय सिया राम। ओ समय में भीमसेन कथे, सालिंद्री, तैं एकर मुख्य द्वार में अड़िया के बइठे रह, जब तक मैं सेवा ला ओकर बजा के नहीं आऊं, तब तक के लिए कलेक्टर मत। कहे सिया राम। पति वचन सुने माता रानी सालिंद्री कथे, हाँ पति देव, जब तक तुमन नहीं आओ, तब तक के मुख्य द्वार ले नहीं कहे सिया राम। जय जय सिया राम। माता रानी रहे न मोर दाई हो, अड़िया के मुख्य द्वार में बइठ गे। कहे सिया राम। जय जय सिया राम। ये महाराज कुंती नंदन भीमसेन राजा सुघर नारी के रूप में चले। कहे सिया राम। जय जय सिया राम। रिम झिम रिम झिम बरसे। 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 सावन के बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। वो समय के बेरा में डहार किच्चक जी तरमर तरमर करत हे। किच्चक मन में सोचे, माँ से गौ की सालिंद्री अधरतिया हो गे, ते तो मोला नहीं आबे तइसे लागत हे। कहे सिया राम। जय जय सिया राम। अइसने सोचत रथे पापी हा, अउ जइसे भीमसेन शयन कक्ष पार करथे ना, महतारी के पाँव के पायल सजे रथे गा, पायल के आवाज छम छम बाजन लागे। कहे सिया राम। जय जय सिया राम। जब पायल के आवाज किच्चक के कान में पड़िस ना, त किच्चक सुन के कथे, अरे, मोला धोखा दे दिही कहत हे। सही में गा, सालिंद्री बोल वचन के पक्का आय। कहे सिया राम। वो दे, ओकर पायल के आवाज मोला सुनावत हे कि नजर तार के मुख्य द्वार में देखे ना, तो सही में दागू डाले सालिंद्री आवत हवे। कहे सिया राम। जय जय सिया राम। महाबली किच्चक बड़ा प्रसन्न हो गे। किच्चक कथे, वाह रे किच्चक वाह, आज ना तोर हल्दी नगर के शोभा बाढ़ गे। कहे सिया राम। जय जय सिया राम। त किच्चक मन में सोचे, अइसना कोई मैं हा जागत रहूं, त आके मोला हुर्रा बोली दिही वो, अतेक मोर मया म तोर भरोसा नइ रिहिसे, ते मोर रखवारी राखत हस, अइसे नइ कही, तब अइसन सन समझे सालिंद्री कहिके किच्चक रहे न मोर दाई हो, कइसे चतुराई करन लागे। कहे सिया राम। जय जय सिया राम। किच्चक रहे तेन हमर आँखी कान ला मूंद लिस, अउ आँखी कान ला मूंद के, अउ सुघर बिस्तर में सोवन लागे। कहे सिया राम। जय जय सिया राम। बिस्तर में सो गे गा, अउ बिस्तर में सो के मिटका दे अउ नाक ला मार घटा घटा बजावन लागे। कहे सिया राम। जय जय सिया राम। ओतकी बेर पहुंची जयंत सवारी शयन कक्ष में, अउ जइसे नजर पड़थे किच्चक ऊपर ना, भीमसेन के जी तरमरात हे, भीमसेन के का बतावं रे अत्याचारी, मना तो करथे, तोर घेंच ला धर के पूरे को मुठभेड़ तइसे लागथे। पर का करबे, तोर नाव लेके मोला माईलोगन बनना पड़े अउ तोर सेवा ल घलोक बजाय ला पड़ही। कहे सिया राम। जय जय सिया राम। अउ एकर नींद ह परे, एकर नाक मार घटर घटर बाजत हे, ले जगाहूं नहीं, एकर सेवा ल कइसे बजाहूं? कहे सिया राम। जय जय सिया राम। राधा रानी आरती उतारत हे राम, रुक्मणी चाउर ढुलावत हे राम। हे राधा रानी आरती उतारत हे राम, रुक्मणी चाउर ढुलावत हे राम। राधा रानी आरती उतारत हे राम, रुक्मणी चाउर ढुलावत हे राम। ओ समय के बेरा में तीर में जालिस, तीर में जाके किच्चक ला जगावत हे गा। भीमसेन कथे, ये महाराज उठो ना, जागो ना, मैं तुंहर सालिंद्री तुंहर सेवा में हाजिर हो गे महाराज, पलक खोलव ना। अब उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। जम्मो बोली ला सुनत रहय किच्चक ह मन में कथे, रहा तो भला सालिंद्री, मोर प्रति तोर हृदय में कतेक मया, तेकर तो मोला थाह लगान दे। अब उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। ये डहर भीमसेन ह नारी के रूप में एक घाव जगाइस, दू घाव जगाइस, तीन घाव जगाइस गा। भीमसेन कथे, सही बात हे, सियान मन कहावत में कहिथे, सोझ में घी नइ निकले, अंगली टेढ़ा करबे तब घी निकलथे। अइसे कहिके भीमसेन के दाई हो, एक भुजा म 10,000 हाथी के ताकत गा। माई अंगली ला सीधा कर लिस, कीचक के तीर में पहुंच गे, कीचक के तीर में जाके माई अंगली ले अइसे जोर से पासा ला हुचरिस, कीचक के तीर तलवार आके कीचक के तेरे मेरे बाप रे। यहाँ का जगह दादा, मोर जम्मो बाखर म कीरा भर गे। कीचक कथे, कस वो सालिन री, मैं ह नी जागत हे, मोर कान म चिल्लात हे, मैं उठ जात हे, तब कोनो अइसना बाखर उदर दे, मोर जम्मो बाखर म कीरा भर गे। अउ अइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। बोली सुने महाबली कीचक के। ओ समय में भीमसेन कथे, वाह, त फिर का के मैं चिल्लावत हंव, उठो न महाराज, त जागो न महाराज, त तभो तो तुंहर नींद खुलथे, अलकरहा सुतइया, अउ तुंहर नाक अलकरहा बाजथे भाई। अउ अइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। नारी वचन सुने महाबली कीचक कथे, कोई बात नहीं सालिन जी, मैं बड़ा प्रसन्न हवं, कहे सियाराम। जय जय सियाराम। कुंती नंदन भीमसेन कथे, महाराज, नारी के पहली धर्म हे पति के सेवा बजाना, कहे सियाराम। जय जय सियाराम। चलो महाराज, तुमन बिस्तर में शयन करो, मैं तुंहर दूनों झन बात करके सेवा करत हवं, कहे सियाराम। जय जय सियाराम। सुने बोली, ओ समय में महाबली कीचक रहते बिस्तर में जाके सोवन लागे, कहे सियाराम। जय जय सियाराम। दाई हो, जब कीचक बिस्तर में सो गे ना, तो ओ समय में नारी के रूप में रहे भीमसेन जाली से जाके बिस्तर के कोना में बइठे, कहे सियाराम। अउ कीचक के दूनों चरण पादुका ला भीमसेन अपन जंघा में बइठा लिस अउ कइसे सुघर सेवा करन लागे, कहे सियाराम। जय जय सियाराम। सावन में बिजली ना चमके रामा, भादो बिनु बरसा ना बरसे राम। सावन में बिजली ना चमके रामा, भादो बिनु बरसा ना बरसे राम। बिजली ना चमके रामा, भादो बिनु बरसा ना बरसे राम। ये सुंदर सेवा करन जब लागे हो सावन में, क्या सुंदर सेवा करेगा। ये मधुर मधुर कहन जब लागे हो सावन में। हाँ राम, सावन में बिजली ना चमके रामा, भादो बिनु बरसा ना बरसे राम। ओ समय के बेरा में अइसे सुघर सेवा करिस, अइसे सेवा करिस, कुंती नंदन भीमसेन, कहे सियाराम। जय जय सियाराम। दुराचारी कीचक आँखी म सही म झपकी आगे, ओला नींद लग गे, कहे सियाराम। जय जय सियाराम। कुंती नंदन भीमसेन जब जानिस हे पापी के नींद ह लग गे कहिके, तो धीरे धीरे ओकर चरण पादुका ला अपन जंघा ले उतारन लागे, कहे सियाराम। जय जय सियाराम। अउ जंघा ले उतार दिस, अउ जंघा ले उतार के भीमसेन कथे, अरे कीचक, अबे राह के सेवा देखबा बाबू, तोर कइसे बजाहूं, कहे सियाराम। जय जय सियाराम। जतेक करे रहे सोलह सिंगार कुंती नंदन भीमसेन जम्मो ला उतार लिस, उतार के दउड़त गिस अउ दउड़त जाके कथे, ए सालिनी, यहाँ धर तो लुगरा पाटा पहिने ला, यहाँ काय दादा लुगरा पाटा पहिने, हम कारी पसीना छूट गे, अउ अइसे कहे सियाराम। जय सियाराम। पति वचन सुने शेरा वाली मैया कथे, पति देव, ओ पापी के नींद ह लग गे महाराज, अउ अइसे कहे सियाराम। नारी वचन सुने भीमसेन कथे, हाँ सालिन जी, ओकर नींद ह लग गे। अब जा, तोर डेरा म जाके ते विश्राम पा, अउ सदा दिन के ओकर नींद पार के, अउ ओदे मैं आवत हवं, कहे सियाराम। अइसे कहिके उल्टा पाँव करे कुंती नंदन भीमसेन मोर दाई हो, एक हाथ में चटवा, एक हाथ में चिमटा धारण करे, कहे सियाराम। जय सियाराम। ये डहर शेरा वाली मैया कथे, पति देव, तुमन कीचक ला एक साधारण योद्धा जानत हो, कहे सियाराम। जय जय सियाराम। ओकर महिमा ला मैं जानथों पति, तुमन नइ जानव। जब तक ओ पापी के प्राण नइ चले जाही, तब तक के मुख्य द्वार ले नइ हटव, कहे सियाराम। जय सियाराम। तो दाई हो, पति के रक्षा करे खातिर मोर महतारी हा ओ मुख्य द्वार में आके बइठ गे, कहे सियाराम। जय जय सियाराम। ये डहर गा कुंती नंदन भीमसेन एक हाथ में चटवा, एक हाथ में चिमटा धारण करे, कहे सियाराम। जय सियाराम। मोर वही के समय में रामा, अगा कीचक आवे रामा, मोर भीम ये बोली रामा, बेटा तौला ना लागे रामा, बेटा गीता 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 बेटा गा, मोर भागा ना लाग रामा। सिया रामा राम रामा, रामा सिया रामा राम राम, रामा सिया रामा राम रामा, रामा सिया रामा राम राम। चार योद्धा के पहले छाती बइठ गे, कीचक के छाती में बइठ गे, अउ छाती बैठ के सिंह के समान दहाड़े महाबली भीमसेन कथे, "अरे कीचक, पोला खोल, पोला खोल के देख, तोर छाती म कोन बैठे?" कहे सियाराम। जय जय सियाराम। दाई हो, छतरी के भाखा जब कीचक के कान में पड़िस ना, लगे रहय नींद ले टूट गे, पोला खोल के देखे तो कीचक आश्चर्यचकित हो गे, "अरे, ते तो अभी नारी बन के मैं द्रोण जहाँ बात कर सेवा करत हे, अउ हाथ में ते चटवा चिमटा लेके मोर छाती में बैठ गे।" कीचक बौखला गे गा, मारिस एक झटका ना, ये तुरंत जाके गिरे कहे सियाराम। उठाए गदा गदा चाले, महाबली कीचक कथे, "अरे दुष्ट, तैं तोर जीव के कल्याण चाहत होबे ना, तत्काल तोर नाम अउ पता बता, नहीं तो एके गदा म तोर प्राण बचाव," कहे सियाराम। जय सियाराम। दाई हो, दुराचारी के बोली ल सुनिस भीमसेन रहय ते मुस्कुरा दिस गा। भीमसेन मन में मुस्कुरा के कथे, "अरे कीचक, तैं का मोर नाम अउ पता पूछत, पहली जेन मैं प्रश्न करथंव, ओकर उत्तर दे ले ले," कहे सियाराम। जय जय सियाराम। भीमसेन कथे, "अरे कीचक, तैं का मोर नाम अउ पता पूछत, पहली जेन मैं प्रश्न करथंव, ओकर उत्तर दे ले ले," कहे सियाराम। जय जय सियाराम। कीचक सुन के कथे, "अच्छा, नानकुन जी, मोर से प्रश्न करबे, ये कीचक से? कोई बात नहीं, तो मरे के पहली तो यहू आशा पूरा कर दंव, पूछ, काय पूछ सकत हस?" अउ वइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। तब भीमसेन कथे, "ये तो बता रे कीचक, तोर काल ह काकर हाथ में हे?" अउ वइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। दाई हो, काल शब्द ल जब कीचक सुनिस ना, कीचक हड़बड़ा गे, कीचक कथे, "अरे, ये मोर काल ल कइसे जानही? मोर काल ल द्वापर में सिर्फ चार झन जानथन, एक तो जानथे बड़े भैया दुर्योधन, दूसरा दुशासन, तीसरा कुंती नंदन भीमसेन अउ चौथा मैं। पांचवा द्वापर में कोई जीव नहीं जाने मोर काल ल। ए कइसे जानही मोर काल ल?" अउ वइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। तब कीचक कथे, "अरे दुष्ट, मोर काल तो कुंती नंदन भीमसेन के हाथ में परी, पर तैं कोन अस?" अउ वइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। तब भीमसेन सुन के कथे, "तब अरे कीचक, मैं भी कुंती नंदन भीमसेन रे पापी, अउ जेन ल तैं ह अपन सतकंठा बन के तैं रानी बनाहूं कहत हे, अउ वो कोई नोहे रे पापी, सती नारी द्रौपदी आय," कहे सियाराम। जय जय सियाराम। जानिस परचा ल कीचक ना, आग बबूला गे कीचक कथे, "तब अच्छा, तुम पांडव द्रौपदी ल लेके 1 साल के अज्ञातवास ला मोरे भांटो विराट के राज म आके बितावत हो, ये भीमसेन, आज मोला मौका मिले हे, इही रन भुइयां में ना मैं तोला खिला खिला के मारहूं, खिला खिला के मारहूं।" अउ वइसे कहे सियाराम। कीचक कथे सावधान, भीमसेन कथे सावधान, अउ वइसे कहे सियाराम। मोर वही के समय में दुनों वीर गया वे। मोर कैसे लगा युद्ध मोर होवा ना लागे। मोर गीता, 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 मोर भागना लाग रामा। सिया रामा, राम रामा, मोर सिया रामा, राम रामा, मोर सिया रामा, राम रामा, राम सिया रामा, राम रामा। घमासान युद्ध हे मोर दाई हो। भीमसेन के भुजा म 10,000 हाथी के ताकत, कीचक के भुजा म 10,000 हाथी के ताकत। एक बार तो भीम पाछू हटे, एक बार तो कीचक पाछू हटे, कहे सियाराम। जय सियाराम। बिजली बराबर दोनों के आंखी चमके, सिंह के समान दोनों वीर दहाड़े, कहे सियाराम। धूल उड़े आकाश में दोनों के युद्ध में, कहे सियाराम। जय सियाराम। महाबली कीचक मन में सोचे, अरे दुष्ट, तोर संग कतक बले गदा युद्ध करंव, कहे सियाराम। जय जय सियाराम। वो समय में कीचक रहत हे गदा ला धरती दाई के कोरा में मड़ाय बर लागे, कहे सियाराम। जय जय सियाराम। ओला देखिस ना, त भीमसेन घलो अपन चटवा चिमटा ला महतारी के कोरा में मड़ाय बर लागे, कहे सियाराम। जय जय सियाराम। अउ दुनों वीर कइसे मल्लयुद्ध होवन लागे, कहे सियाराम। जय जय सियाराम। मोर वही के समय में रामा आगा कीचक आया। बेटा पानी करना मुक्का मोर दौड़ा ना लागे। बेटा गीता, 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 गीता गा मोर हो। कहे सियाराम। दाई हो, मौका जइसे मिलिस ना कुंती नंदन भीमसेन ला, वज्र के मुटका तीन मुसुका के प्रहार जब कीचक के छाती ला पड़िस ना, जब वज्र के मुटका के घाव जब ओकर छाती ला पड़िस, त थोड़ा देर में कीचक ला मूर्छा आ जाथे, कहे सियाराम। जय जय सियाराम। पर जैसे मूर्छा ले जागथे, वैसे ही ये महाबली कीचक का, अउ वैसे कहे सियाराम। जय जय सियाराम। अपन जतेक शक्ति रहे तेला चारों दिशा ले बटोरन लागे, कहे सियाराम। जय जय सियाराम। ए कीचक के मोर दाई हो, अउ वैसे कथे सियाराम। जय जय। जम्मो शक्ति ला बटोर लिस, सब बटोर के महाबली कीचक रहे तेला जंघा ठोके, छाती ठोके, भुजा ठोके, अब पागल के हाथ पे धावा लगा के मोर माही के समय में आगा कीचक आवे, बेटा बच्चा का राम का मोर बांधा ना लागे राम। बेटा कीचक, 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 मोर जावला रामा। मौका पर। दनादन, दनादन, दनादन कहे सियाराम। दाई हो, कुंती नंदन भीमसेन, एक चार हाथी के ताकत, जब कीचक के छाती ला, पांच मुसुका के प्रहार जब मारिस ना छाती ला, तो जैसे के बिना जल के मछली तड़पथे मोर दाई हो, बिना पाग के पंछी तड़पथे, वैसे ढंग के दुराचारी कीचक धरती दाई के कोरा में तड़पत हावे, कहे सियाराम। जय जय सियाराम। मुख ले नून के धार बहे लग गे, अउ वैसन पापी के अंत अइसना होना चाहिए, कहे सियाराम। जय जय सियाराम। अइसन अत्याचारी के विनाश अइसना होना चाहिए, कहे सियाराम। जय जय सियाराम। मुख ले रुधिर के धार बहे लग गे, अउ कीचक रहे तेला राम राम कह के प्राण त्यागन लागे, कहे सियाराम। श्री राम। मुख्य द्वार पर जाके बेटा शेरा वाली मैया नजर तार के देखे, बहते हुए लहू ला, कहे सियाराम। देखिस लहू ला ना, दौड़त आइस मैया, दौड़त आके वो बहते हुए लहू ला आके महतारी रोक दिस गा, ओला जमीन में गिरन नहीं दिस, ओला भुइयां में गिरन नहीं दिस, कहे सियाराम। जय जय सियाराम। कुंती नंदन भीमसेन देखिस, अइसन मया दुलार ला। भीमसेन कथे, अत्याचारी पापी, ये द्वापर तोला सती नारी कथे, तोला लज्जा नहीं आय? जब अइसना मया रहिसे तब काबर मारे बर कहेस मोला? एकर सतकंठा मन का रानी नहीं बन जाते। ये सालिंद्री, ये तोर मया दुलार मोला पता लगत हे, का बात हे मोला सही बता, नहीं त एके झट में तोर प्राण नहीं बचाओं, कहे सियाराम। जय जय सियाराम। पति के कठोर वचन सुने माता रानी शेरा वाली मैया कथे, पति देव, जैसे बात तोर हृदय विचार तो बात वइसन नोहे प्राणनाथ, ये पापी के महिमा ला तुमन नहीं जानो, मैं जानत हूँ। कहीं ये पापी के नाव को एक दिन कोई धरती में छुई जातिस ना, तो एक कीचक कोन रहे प्राणनाथ, लाखों कन कीचक के जन्म हो जातिस, कहे सियाराम। जय जय सियाराम। ये कीचक के मारत हे तुमला रात 4 बज के जब लाखों कन कीचक के जन्म होतिस, त तुमन कतेक ला मारन सकते, कहे सियाराम। जय जय सियाराम। नारी वचन सुने भीमसेन कथे, अच्छा, एकर महिमा बखान करत हे, अउ ये पापी के काल ला भगवान शंकर मोला वरदान में दे रिहिसे, त का भगवान शंकर का वरदान मिथ्या हे अउ एकर महिमा सही हे? ये सालिंद्री, तैं ह ना, तोर बात प्रमाणित कर, नहीं तो एके झट में तोर प्राण नहीं बचाओं, कहे सियाराम। जय जय सियाराम। पति वचन सुने माता रानी शेरा वाली कथे, हाँ पति देव, जरूर, जरूर मैं अपन बात प्रमाणित करहूँ, प्राणनाथ कह के मोर दाई हो। ये माता रानी हा दुराचारी के लहू ला लोटा में आधा लोटा रख लेथे अउ अपन पति ल लेके सुघर गा विराट नगर तरिया बर जावन लागे, कहे सियाराम। नंद के लाला किशन कन्हैया मुख पर मुरली बजाए हो राम, अउ वृंदावन में जाके कन्हैया सुंदर रास रचाए हो राम। विराट नगर के तरिया में पहुंच के मोर दाई हो, एक ठक पत्थर में मोर शेरा वाली मैया बैठी, अउ एक ठक पत्थर में कुंती नंदन भीमसेन, कहे सियाराम। माता रानी कथे, पति देव ले, ये दे मैं ह पापी के लहू ला एक बूंद उंगली में उठा के ये दे जल में टपकात हों अउ बने ध्यान पूर्वक देखत रहू। कहे सिया राम। जय जय सिया राम। जइसे दुराचारी के लहू ला मोटाय उंगली में उठा के एक बूंद जल में टपकाथे ना, तत्काल एक जीव के जनम होथे। कहे सिया राम। जय जय सिया राम। उही लहू ला मोर शेरा वाली दाई हा गौ माता के गौशाला में जाके चुहाथे, वहाँ भी एक जीव के जनम होथे। कहे सिया राम। जय जय सिया राम। अउ उही लहू ला मोर शेरा वाली मैया सुघर कहे हो राम, अउ बिसर में अउ जाके मैया सुघर बोली बोले हो राम। ये दुराचारी कीचक के बिसर में जाके चुहाइस ना, वहाँ भी एक जीव के जनम होइस हे। कहे सिया राम। जय जय सिया राम। दाई हो, जे तरिया में जनम लेथे ओमन कलयुग का कथन जोंक, कोई नहा बर कोई चढ़ पारथे मोर दाई हो, अउ जीव कोई हमला हुरा धर पारथे ना, तो जीव ह पेट भर लहू पिए बिना हमर अंग ला नहीं छोड़े। कहे सिया राम। ये काम, क्रोध अउ लोभ, ये छह विकार रूपी ये कीचक जेन से मोर दाई हो, ये प्रथम की ये जोंक। कहे सिया राम। ये कलयुग में प्रमाणित हे मोर, अउ अइसे कहे सिया राम। दूसरा जीव, जे जीव गौ माता गौशाला में लेरथे तो कलयुग में का कथन, किडनी, आज भी वो जीव ह गौ माता के चिपक के राहथे अउ गौ माता के लहू पीथे। कहे सिया राम। जय जय सिया राम। ये कीचक रूप विकार के दूसरा अंश दाई हो, ये किडनी। कहे सिया राम। जय जय सिया राम। अउ जे जीव जनम ये दुराचारी कीचक के बिसर में, तो हमन कलयुग में का कथन, ढेकना, यहू जीव ह लहू के पिए, ये तीसरा रूप हे विकार, ये कीचक के। कहे सिया राम। जय जय सिया राम। ये तीनों जो विकार रूपी मोर दाई हो, तीनों ये महाविकार कीचक के अंश आय। कहे सिया राम। जय जय सिया राम। दाई हो, अइसे ढंग के कीचक वध के कहानी ला, महाभारत के कथा ला, विराट पर्व के कहानी ला तुंहर कोरा, तुंहर गोदी में बइठ के सुनाय के प्रयास करेंव। कहे सिया राम। जय जय सिया राम। शब्द में यदि भूल होही, कथा में यदि त्रुटि होही, तो अपने लइका जान के हमला क्षमा देहू। कहे सिया राम। जय जय। काबर तुही सियान मन कहिथव कि हंड़िया में परे ढाकबे अउ मनखे मुंह काला ढाकबे कहिथे, रा कहत कहत मा हो जाथे मोर दाई हो। अउ अइसे कहे सिया राम। जय जय। आवव मोर दाई हो, एक भजन के बाद में आप सबसे विदा लेबो। कहे सिया राम। जय जय सिया राम। हाय हाय रे जीवा तोला बांधी के लेगे चपरासी जी। हाय हाय रे जीवा तोला बांधी के लेगे चपरासी राम। हाय हाय रे जीवा तोला बांधी के लेगे चपरासी राम। झलक निकले आंगन में ठाड़ काठ के घोड़ा, या ठाड़ काठ के घोड़ा जी। एक दिन सबके गति होना ना मोर दाई हो। ठाड़ काठ के घोड़ा जी। घर ले निकले आंगन ठाड़े ठाड़ काठ के घोड़ा, या ठाड़ काठ के घोड़ा जी। घर ले निकले आंगन ठाड़े ठाड़ काठ के घोड़ा, ठाड़ काठ के घोड़ा जी। चार संत तोल बोल के निकले हो, चार संत तोल बोल के निकले, चढ़े कमल के डोला रे जीवा तोला बांधी के लेगे चपरासी जी। हाय हाय रे जीवा तोला लेगे चपरासी जी। ए गा ये जीवा तोला बांध के लेगे चपरासी जी। माटी के तो लगे बिसौना, माटी के लगे सिराना, ये माटी के लगे सिराना जी। माटी के तो लगे एक दिन हम सब पे ही गलती होना ना मोर दाई हो। सिराना जी। माटी के तो लगे बिसौना, माटी के लगे सिराना, या माटी के लगे सिराना जी। माटी के तो लगे बिसौना, माटी के लगे सिराना, या माटी के लगे सिराना जी। ए माटी माटी मिल जाही, ए माटी माटी मिल जाही, धन के नहीं हे ठिकाना रे जीवा तोला बांधी के लेगे चपरासी जी। हाय हाय रे जीवा तोला ए गा रे जीवा तोला। जलथे बन कस लकड़ी, चुंदी जले बन घासा या, दूध जले बन घासा जी। आग जलथे बन कस लकड़ी, चुंदी जले बन घासा या, चुंदी जले बन घासा जी। हाड़ जलथे बन कस लकड़ी, चुंदी जले बन घासा या, चुंदी जले बन घासा जी। मुट्ठी भर ना खोले ना मोटाई हो। चुंदी जले बन घासा या, चुंदी जले बन घासा जी। औठिया तोर काया जलथे हो, औठिया तोर काया जलथे, धुआं उड़े आकाशा रे, जीवा तोला बांध के लेगे चपरासी जी। हाय हाय रे जीवा तोला बांध के लेगे चपरासी जी। ए गा रे जीवा तोला बांध के लेगे चपरासी जी। हाय हाय रे जीवा तोला बांध के लेगे चपरासी जी। कांटा झन गड़े वो दीदी, तुंहर मन के पाँव मेरा। कांटा झन गड़े वो दीदी, तुंहर मन के पाँव मेरा। कांटा झन गड़े वो दीदी, तुंहर मन के पाँव मेरा। कांटा झन गड़े वो बहिनी, तुंहर मन के पाँव मेरा। दया मया राखे रहिहौ रा, दया मया राखे रहिहौ, आए तुंहर गाँव मेरा। कांटा झन गड़े वो दीदी, तुंहर मन के पाँव मेरा। कांटा झन गड़े वो बहिनी, तुंहर मन के पाँव मेरा। माया राखे रहिहौ रा, माया, माया राखे रहिहौ, आए तुंहर गाँव मेरा। कांटा झन गड़े वो दीदी, तुंहर मन के पाँव मेरा। कांटा झन गड़े वो दीदी, तुंहर मन के पाँव मेरा। कांटा झन गड़े वो दया माया राखे रहिहौ, आए तुंहर गाँव मेरा। ऐसे ढंग के सिया राम, ये महाभारत की कहानी मोर दाई हो। अब उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। दाई हो, महाभारत की रचना काबर होथे, एला वेद व्यास जी बताथे, कहे सिया राम। जय जय सिया राम। एक समय के बात हे गा, अब उसी कहे सिया राम। जय जय। काबर भैया मन 10 मिनट शेष मांगत हे, तब काला बताओं, कहानी सुना देत हूँ। महाभारत की रचना कैसे होइस, द्वापर युग कैसे आइस, अब उसी कहे सिया राम। जय जय सिया राम। एक समय के बात ए, ए जो एक ठो गांव में एक ठो ब्राह्मण रहिथे, तो ओकर पास में एक ठो गैया रहिथे। तो वो ब्राह्मण हा रोज के गैया ला चिक्कन के दुहे ओकर दूध ला, तो बछड़ा भूख लागे रोज के गा, बछड़ा पेट ह नहीं भरे, त एक दिन गुस्सा जाथे बछड़ा ह, ये बाभन ह हमला रोज के दूध ला दूथे, अउ वो मोर बाप, मोर पेट ह भरे नहीं, चिक्कन के दूध देथे। ऐसे के एक दिन दूहत रथे, त जब मारथे लटारा ब्राह्मण ना, तो ब्राह्मण के प्राण सूझ जाथे, कहे सिया राम। जब ब्राह्मण के प्राण सूझ जाथे, तो ब्राह्मण वो बछड़ा ला गौ हत्या लग जाथे। 7 साल के रूप धरथे बालक हा, वो हत्या हा, अउ 7 साल के रूप धर के वो हत्या बालक के रूप धर के वो जो बछड़ा के पीछे लग गे, कहे सिया राम। जय जय सिया राम। तब वो चल देथे कहाँ? अउ सुग्घर काशी, कहे सिया राम। जय जय सिया राम। त दाई हो, त वो समय में एक दिन के बात हे, सभा लग रहिथे काकर? देवता मन के। देवता मन के पूरा सभा लग रहिथे, देवता मन के सब सभा लग रहिथे। ब्रह्मा, विष्णु, महेश, 36 कोटि देवता वहाँ विराजमान रहिथे। त सब झन बढ़िया गोठियात रहय, त ब्रह्मा के चार सिर रहिथे मोर दाई हो। चार सिर में तीन ठक सिर के बोली हा वो शंकर भगवान ला बने लागिस, अउ एक ठक ब्रह्मा के सिर हा घोड़ा बरोबर हिनहिनाय, त वोला सुनिस ना त शंकर ला नी जचिस। ये सबके मजा किरकिरा करत कहिके त्रिशूल ला उठाइस, वो चौथा सिर जो गधा के रहय तेला, वो जो शंकर भगवान हे ब्रह्मा के चौथा सिर ला काट दिस, कहे सियाराम। उला ब्रह्मा हत्या लगे, 7 साल के बालक रूप धारण करे अउ सुघर शंकर भगवान के पाछू लग गे, अउ उसी कहे सियाराम। अब ये दोनों कोई हत्या नहीं छोड़िस, असकटा गे। तब शंकर भगवान घलो काशी चले गे, बसहा घलो काशी चले गे, कहे सियाराम। त काशी में प्रमाणित हे मोर दाई हो, जेन जीव ह, जेन पापी ह कोई काशी चल देथे ना, त ओला ब्रह्मा नहीं छुए, वो सियार के ही पाल लेथे, काशी नगर में अंदर में प्रवेश नहीं करे, कहे सियाराम। तक के गोल एक भांवर किंजर हूँ सब्बो झन, अउ वैसे कहे सियाराम। तब वो समय में 99 झन भाई मन सब्बो झन आँखी में टोपा बांध दिन, अउ नाऊ सबले आगू में रहय गा, अउ सब झन टोपा बांध के घूमत हे, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है, सबकी यही गत्य है, अउ वैसे कहे सियाराम। त दाई हो, अब ये डहर के कथा ल इही कर छोड़ देथन, तब ये डहर के कथा म का आथे, लाक्षागृह में डेरा दे रहिथे महाराज दुर्योधन ह पांचों पांडव ल जले बर, ओला मारे बर, है ना दाई हो? तब वो समय में जब लाक्षागृह में आगी लगा देथे ना, तब पांचों पांडव बर कोई रास्ता नहीं निकले बर मोर दाई हो। तब वो समय में धर्मराज कथे, भैया सहदेव, ते गणित मंत्र विचार के बता तो यार, ये जगह कोई व्यवस्था हे का, अंदर अंदर कोई जाए के रास्ता हे का? अउ उसी कहे सियाराम। त सहदेव ते गणित मंत्र विचारथे, गणित मंत्र विचार के कथे कि भैया धर्मराज, हमर चाचा विदुर हमर मन बर सुरंग बनाए हे भीतरी भीतरी, वो पूरा गंगा तट तक के निकले हे, एला खोदबो तब हमर जीव बाँची, नहीं ते कोई झन नहीं बाँचे, नहीं भुंजा के मर जाबो। अउ वैसे कहे सियाराम। काबर? वो लाखे लाख के बने रहय महल, मार वो गदगद गदगद टपके, डामर तो आय मोर दाई हो। अउ वैसे कहे सियाराम। तब भीमसेन रहय ते वो दरवाजा लगे रहय सुरंग ना, तेला गदा में तोड़थे, वो गदा में तोड़थे, तब वही सुरंग से ले पांचों पांडव माँ कुंती लेके वो सुघर गंगा के घाट में पहुंची, कहे सियाराम। दाई हो, वो समय में वही जगह, जेन जगह वो दरवाजा तोड़थे, वही जगह भीमसेन वो अपन वृकोदर नाम के गदा ला भुला जाथे, कहे सियाराम। त गंगा के तट में जाथे ना मोर दाई हो, त सबो झन एक जगह मिल के दुख ला रोवत रथे, लटपट बाचेन बेटा, अइसे कुंती सबो झन ला दुलारत रथे। त भीमसेन एक जगह जाके एक झन रोवत रथे, अउ वैसे कहे सियाराम। त कुंती ह पूछे, कस गा बेटा भीम, हमन सबो झन एके जगह रोथन, त ते काबर अकेला जाके रोथस बेटा? तोला कहीं दुख हे बाबू? अउ वैसे कहे सियाराम। त दाई के बोली ला सुनी भीमसेन कथे, माँ, शंकर भगवान वरदान मोला वृकोदर नाम के गदा दे रिहिस दाई, ते मोला लाक्षागृह में भूल गे माँ, अउ वैसे कहे सियाराम। जय जय सियाराम। कुंती कथे, त ते ओकरे बर रोथस रे, एक ठक गदा नहीं तो 50 ठक गदा मिल जाही, चल रहा तो भुजान दे आगी मोला, अउ वैसे कहे सियाराम। जय सियाराम। कुंती नंदन भीमसेन कथे, नहीं माँ, वो भोलेनाथ के वैसन गदा मोला तीनों काल में नहीं मिले दाई, गदा ला मैं लाए बर जाहूँ, कथे सियाराम। जय जय सियाराम। कुंती समझाथे, झन बात, झन जा बेटा, लटपट बाँच के आन ओला फेर जाहूँ कथस रे, अउ वैसे कहे सियाराम। जय जय सियाराम। भीमसेन कथे, नहीं माँ, मैं जाहूँ। तब भीमसेन चले जाथे अउ जाथे ना, तो वो अग्नि प्रकट रथे मोर दाई हो, धक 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 लाक्षागृह जलत रथे, अग्नि ओला अंदर जान नहीं दे, कहे सियाराम। जय जय सियाराम। त दाई हो, उही जगह माता, उही जगह अग्निदेव ला कथे, हे अग्निदेव, ते कहीं मोला रास्ता देबे जाए बर नहीं, मोर गदा लाए बर, तब मैं तोला एक झन के बदला में तोला 100 झन दूहूं। मैं पक्का वचन देवत हूं अग्नि देवता, पर मोला वो लाक्षागृह में जावन दे, कहे सियाराम। जय जय सियाराम। दाई हो, जब अइसन वचन जब अग्निदेव ला मिलथे ना, तो अग्निदेव हट देथे, वो रास्ता देथे, तब उही जगह जाके अपन वृकोदर नाम के गदा ला लाथे, कहे सियाराम। जय जय सियाराम। त दाई हो, ये इही जगह कहानी मोर दाई हो। एक झन कीचक मरथे ना, त 100 झन 99 भाई एक भांवर किंजरत रथे, आँखी म टोपा ला बांध के, तब एक एक झन ला उठा उठा के भीमसेन ना ओला अग्नि में डारत जथे। कहे सियाराम। जय जय सियाराम। 99 झन भाई में पूरा सिरागे चिता मा धक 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 जलत हे। ते नाऊ ह टोपा बांध के घूमत रहे, त नाऊ कथे, "ओतना देर ले मार गदबिद गदबिद लागत रिसे, अब कइसे मोला सुन्ना लागथे रे?" अब उसी कहे सियाराम। जय जय सियाराम। नाऊ भुरभुस होगे, नाऊ कथे, "हाँ, दाल में काला लागत मोला।" अब अइसे कहिके नाऊ ह हेरिस पट्टी ला, पट्टी खोल के देखथे तो सुन्ना, कहाँ के 99 झन भाई, जम्मो झन चिता में जलत हे। एक झन जयंत सुवारी रथे, जयंत सुवारी के रूप ला देखिस गा, नाऊ रहते कथे, "ददा, या मोर प्राण नी बाँचे, ये का मोला बचाही, 99 झन भाई ला डार दिस चिता में।" अइसे कहिके उल्टा पाँव के दौड़त गिस दाई हो। तब भीमसेन कथे, जयंत सुवारी कथे, "ये बने बुनाए काम ला जाके बिगाड़ही, जाही तहाँ राजा जाके बताही, जयंत सुवारी ह तोर जम्मो सारा मन ला अग्नि में डाल दिस कहिके, तब फिर गड़बड़ हो जाही, अइसे में नहीं बने," कहिके दौड़त गिस मोर दाई हो। अउ दौड़त जाके ओ नाऊ के गेवली धरिस, अउ नाऊ के गेवली धर के ओकर जीभ ला धरिस जयंत सुवारी ह, अउ जीभ ला धर के मार तीन चार पटका ऐंठ दिस गा। नाऊ जी ला ऐंठ दिस, नाऊ होगे कोंदा। अउ उहाँ जाके राजा ला जाके, "अला ला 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 ला, अला ला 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 ला," अउ अइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। राजा विराट कथे, "ये नाऊ का होगे, ते का अला ला ला कथस, बने गोठिया ना रे, का होगे तेमा?" अउ अइसे कहे सियाराम। नाऊ इशारा से बतात हे, तब वो नहीं समझा, "अला ला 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 ला, अला ला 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 ला," अउ अइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। ओतकी बेर जयंत सुवारी पहुंच गे भीमसेन, भीमसेन ला देखिस तान ओकर अक्का बक्का बंद होगे। अउ अइसे कहे सियाराम। जय जय सियाराम। डर्रा गे नाऊ ह, नाऊ कथे, "ददा, ये मोला का बताही, बताहूं तान कल्ले चुप होगे।" अइसे ढंग के मोर दाई हो, वो अग्निदेव ला भीमसेन ना एक के जगह 99 दुहूं करथे, ओला पूरा करथे, कहे सियाराम। जय जय सियाराम। लेन भैया विश्राम देव गा, अउ अइसे कहे सियाराम। जय जय राम राम, राम राम। भगवा बइला भगवा बइला जोन मिलके एक घाटे म पानी पीही राम। हे राम राज आही ग भैया, हे राम राज आही राम। हे राम राज आही ग भैया, हे राम राज आही राम। हे राम राज आही ग भैया, हे राम राज आही राम। बोले सियापति रामचंद्र की जय हो। पवन पुत्र हनुमान की जय हो। हनुमंत जी महाराज की जय। धर्म का जय हो। धर्म का जय हो। अधर्म का नाश हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। विश्व का कल्याण हो। बोले गौ माता की जय।